इस वेले संगत टीवी ते रीबूट पंजाब थ्रू वैल्यू बेस्ड एजुकेशन दा अज दा ए एपीसोड देख रहे सारे ही दर्शकों नू मेरे वालों प्यार सत्कार ते अदब सहित सत श्री अकाल। मैं हाँ तुहाडा अपना पेशकार बब्बल मटौर। दोस्तों असी एपीसोड अज दी तारीख दे विच बाबा इकबाल सिंह जी बड़ू साहब वालिआं वालों चलाए जा रहे विद्यक अदारिआं दे विच तुहाडा योगदान पवाउण दे लई करदे हां तां जो साडे समाज दे विच कोई भी बच्चा विद्या तों वांझा ना रहि सके। दोस्तों उच्चियां निशानियां नूं लाउण वास्ते उच्चे आसमानां वल देखणा तां पऊगा। किसे दी भुख नूं बुझाउण वास्ते ਭੱਠੀ ਨੂੰ ਅੱਗ ਦਾ ਸੇਕ ਸੇਕਣਾ ਤਾਂ ਪਊਗਾ। ਆਪਣੇ ਸਮਾਜ ਦੀ ਤਰੱਕੀ ਵਾਸਤੇ ਕੌਣ ਕੌਣ ਲੋੜਵੰਦ ਇਹ ਦੇਖਣਾ ਤਾਂ ਪਊਗਾ। ਬੱਬਲ ਬਣਾਉਣਾ ਹੈ ਜੀ ਮੰਦਰ ਤੂੰ ਮਨ ਨੂੰ ਅੰਦਰੋਂ ਫਿਰ ਹੋਮੇ ਨੂੰ ਛੇਕਣਾ ਤਾਂ ਪਊਗਾ ਸੋ ਦੋਸਤੋ ਆਪਣੀ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਰਚਨਾ ਦੇ ਨਾਲ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਐਪੀਸੋਡ ਦਾ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕਰਨਾ ਚਾਹਾਂਗਾ ਸੋ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਓ ਜੀ ਸਵਾਗਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਡੇ ਅੱਜ ਦੇ ਮਹਿਮਾਨ ਦਾ ਜੋ ਕਿ ਆ ਸਰਦਾਰ ਰਣਵੀਰ ਸਿੰਘ ਜੀ ਅਟਵਾਲ। ਅਟਵਾਲ ਜੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਅੱਜ ਦੇ ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿੱਚ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਜੀ। ਅਟਵਾਲ ਜੀ 3 ਵੀਕਾਂ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ ਤੁਸੀਂ ਜੋ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਲਿਆ ਸੀਗਾ ਜੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਸੀ ਇੱਕ ਚੈਰਿਟੀ ਇਵੈਂਟ ਦੀ ਵੋਕ ਟੂ ਸੇਵ ਦੀ ਸੋ ਉਸ ਦੀ ਹੁਣ ਪ੍ਰੈਜ਼ੈਂਟ ਕੀ ਅਪਡੇਟ ਹੈਗੀ ਹੈ ਜੀ ਅੱਜ ਤੱਕ ਦੇ ਕੀ ਸਟੈਟਿਸਟਿਕਸ ਹੈਗੇ ਨੇ ਉਹਦੇ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਬੱਬਲ ਸਾਹਿਬ ਬੜਾ ਵਧੀਆ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਸੀ ਅਤੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਆਪ ਬਹੁਤ ਇੰਜੋਏ ਕੀਤਾ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਆਸ ਹੈ ਕਿ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਵੀ ਇਹ ਬਹੁਤ ਇੰਜੋਏ ਕੀਤਾ ਹੋਵੇਗਾ ਜੀ। ਮੇਰੀ ਪਰਸਨਲ ਆਪਣੀ ਕਮਿਟਮੈਂਟ ਸੀਗੀ ਕਿ ਮੈਂ 28 ਦਿਨ 5 ਕਿਲੋਮੀਟਰ ਰੋਜ਼ ਵਿਦਆਊਟ ਫੇਲ ਵਿਦਆਊਟ ਕੋਈ ਨਾਗਾ ਪਾਏ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨਾ ਜੀ ਤੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਇਹੋ ਹੀ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਹਰ ਕਦਮ ਦੇ ਨਾਲ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ ਜਾਪ ਵੀ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਜੀ ਤੇ ਉਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਬੜੀ ਕਿਰਪਾ ਰਹੀ ਹੈ। ਅੱਜ 21 ਦਿਨ ਹੋ ਗਏ 22 ਬੰਦੇ ਨੇ ਇਹੋ 28 ਤਰੀਕ ਲਾਸਟ ਆ ਜੀ ਤੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਟਾਰਗੇਟ ਸੀ ਸਾਡਾ 28,000 ਕਿਲੋਮੀਟਰ 28 ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਤੇ ਟਾਰਗੇਟ ਤੇ ਸਿੰਬੋਲਿਕ ਸੀ ਕਿ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਕਿ ਉਨੀ 28,000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਚੱਲ ਕੇ ਆਪਣਾ ਜੋ ਸੰਦੇਸ਼ ਦੁਨੀਆਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਜੀ ਉਹ ਅਸੀਂ ਘੱਟੋ ਘੱਟ 28,000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਅਸੀਂ 28 ਦਿਨਾਂ 'ਚ ਪੂਰਾ ਕਰੀਏ। ਪਰ ਬੜੀ ਦੱਸਣ 'ਚ ਖੁਸ਼ੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਆਲਰੇਡੀ 100,000 ਮਾਰਕ ਨੂੰ ਕ੍ਰੋਸ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ। ਅੱਛਾ ਜੀ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ। ਉਹ 100,000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੋਂ ਉੱਤੇ ਅਸੀਂ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਅਤੇ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡਾ ਇਹ ਟਾਰਗੇਟ ਕੋਈ 1.5 ਲੱਖ ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਜਾਏਗਾ 150,000 ਤੱਕ। ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ। ਅਤੇ ਬੜਾ ਇੰਜ ਨੂੰ ਇੰਜੋਏ ਕੀਤਾ ਅਤੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਦੱਸਿਆ ਸੀ ਕਿ ਜੋ ਚੀਜ਼ ਤੁਸੀਂ 10-20 ਦਿਨ 4 ਹਫ਼ਤੇ ਲਗਾਤਾਰ ਕਰਦੇ ਹੋ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਤੁਹਾਡੀ ਉਹ ਆਦਤ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜੀ। ਸੋ ਵਾਕਿੰਗ ਇਟਸ ਅ ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਹੈਬਿਟ, ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਐਕਸਰਸਾਈਜ਼ ਐਂਡ ਐਕਸਲੈਂਟ ਐਫਰਟ ਫੋਰ ਯੂਰ ਗੁੱਡ ਹੈਲਥ ਜੀ। ਸੋ ਇਹ ਇਹ ਇੱਕ ਤਾਂ ਚੀਜ਼ ਵਿੱਚੋਂ ਹੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਜਿਹੜੀ ਮੈਂਟਲ ਵੈਲਬੀਇੰਗ, ਫਿਜ਼ੀਕਲ ਵੈਲਬੀਇੰਗ ਉਹਦੇ 'ਚ ਕੋਈ ਡਾਊਟ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਆਪਣੇ ਪੂਰੇ ਦਿਨ ਦੇ ਰੂਟੀਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਟਾਈਮ ਕੱਢ ਕੇ ਆਪਣਾ ਜੇ ਵੋਕ 5 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੀ ਹਰ ਰੋਜ਼ ਇਹ ਜ਼ਰੂਰ ਕਰੋ। ਸੋ ਮੇਕ ਇਟ ਐਜ਼ ਯੋਰ ਗੁੱਡ ਹੈਬਿਟ ਗੁੱਡ ਰੈਜ਼ੋਲਿਊਸ਼ਨ ਇਨ ਯੋਰ ਲਾਈਫ। ਹਾਂਜੀ ਸੋ ਇਹ ਪਰਸਨਲੀ ਆਪਣਾ ਤਾਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਰਿਹਾ ਕਿ ਪਿੱਛੇ ਜਦੋਂ ਵੀ ਫਿਰ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹ ਤਾਂ ਹੁਣ ਕਮਿਟਮੈਂਟ ਸੀ ਨੇ ਕਿ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਇੱਕ ਆਪਣਾ ਤੁਸੀਂ ਲੋਇਲਟੀ ਸਮਝ ਲਓ, ਪਿਆਰ ਸਮਝ ਲਓ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਕਿ ਇਹ ਕਰਨਾ ਹੀ ਕਰਨਾ। ਹਾਂਜੀ ਤੇ ਫਿਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਮਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਕਿ ਉਹ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਆਰਾਮ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਨੂੰ ਲੈ ਜਾਂਦਾ। ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਬਹਾਨੇ ਦਿਸਣ ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਆ ਜੀ, ਅੱਜ ਥੋੜ੍ਹਾ ਬੱਦਲ ਹੋਇਓ ਲੱਗਦੇ, ਅੱਜ ਰਹਿਣ ਦਿਓ, ਕੱਲ੍ਹ ਦੀ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਵੀਕਐਂਡ ਆ, ਛੁੱਟੀ ਹੈ, ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਥੋੜ੍ਹਾ ਜ਼ਿਆਦਾ ਕਰ ਲਾਂਗੇ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਲਿਸਟ ਆ ਨਾ ਜੇ ਤੁਸੀਂ ਮਨ ਨੂੰ ਨਹੀਂ ਮੋੜਦੇ। ਬਾਬਾ ਜੀ ਬੜੇ ਮਜ਼ਾਕ 'ਚ ਕਈ ਵਾਰ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਇੱਕ ਸਿੰਪਲ ਰੂਲ ਬਣਾ ਲਓ ਕਿ ਜਿਹੜਾ ਜੋ ਚੀਜ਼ ਤੁਹਾਡੀ ਮਨ ਕਰਦਾ ਨਾ ਕਰਨੇ ਨੂੰ ਉਹ ਨਾ ਕਰੋ। ਇੱਕ ਆਪਣੀ ਕਿ ਆਹ ਜਿਹੜੀਆਂ ਸਹੀ ਚੀਜ਼ਾਂ ਜ਼ਰੂਰ ਹੋਣੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ। ਫਿਰ ਮਨ ਤੋਂ ਉਹ ਹੈ, ਫਿਰ ਮਨ ਜੀਤੇ ਜਗ ਜੀਤ ਕੇ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਮਨ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਤੋਂ ਮੁੜ ਗਏ ਨਾ ਫਿਰ ਸਹੀ ਜਿਹੜਾ ਸਹੀ ਰਾਸਤਾ ਉਹਨੂੰ ਆਪਣੀ ਆਦਤ ਬਣਾ ਲਓ ਲਾਈਫ ਦੀ ਜੀ। ਤੇ ਫਿਰ ਸਮਝ ਲਓ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਧਰਮ ਦੀ ਲੀਹ ਤੇ ਚੱਲ ਪਏ ਜੀ। ਬਸ ਇੰਨਾ ਹੀ ਸੌਖਾ। ਬਾਕੀ ਤੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਤਾਂ ਹੈ ਹੀ ਕਿ ਚਰਨ ਸ਼ਰਨ ਗੁਰ ਏਕ ਪੈਂਡਾ ਜਾਏ ਚੱਲ
सतगुर कोट पेंडा अगे हो लेत है जो सतगुर है ना किसी ना वितकरा नहीं करता। हाँ जी ये नहीं कि उन्हें अमीर नू जहाज लैन आना ते गरीब की बात नहीं पूछनी। सतगुर अमीर ते गरीब ले दोनों ले कोट पेंडा अगे हो लेत है जी। ये तो सिर्फ एक कोशिश जी है साडा कर्म यह है कि असी उस राह ते चल पाईए जिहड़ा राह परमात्मा ने जिहड़ी साडे अंदर एक चिप लाई है ना आत्मा की चिप साडी सोल जिहड़ा। हाँ जी एक मेरा एक हिंदू संत हुंदा सी मेरा क्लाइंट जी देखो असी तो चलो साडे तो सारे नू प्यार करने वाला धर्म है साडा कोई ऐसी गल नहीं हैगी क्योंकि हुण साडे इत्थे क्रिश्चियन जिहड़े ओह वी उहनां नाल वी विवाह पैंदा रहा हिंदुआं नाल वी विवाह पैंदा रहा मुस्लिम नाल वी विवाह पैंदा रहा है ना जी। ते ओह कई वारी हर एक अपनी अपनी गल मनाउण दे विच दिलचस्पी रखदे ने। गल इस तरह होंगी है कि एक सिख दे कोल एडा विशाल हिरदा है एडा विशाल ज्ञान का सागर है कि वह बड़े बड़े आनंद नाल उन्हां दी गल सुन के कह दीदे सी कि भाई ये तां सारा कुछ साढ़े बाबा नानक जी दस गए ने कोई नवी गल है तो दस जी नवी गल है तो आ चल फिर असीं नाल तेरे चलते हाँ आप फैसला हो जाना दो चार मील या दो चार साल नाल कट्ठे चल के। हाँ जी हुण कित्थे खड़ा ते झगड़े वाला तां रौल साडा तां रौला ही नहीं झगड़े वाला कोई कि ना जाओ खेलन कचाओ सिर तड़तली गली मरियाओ ये मार के इस तरह का बना दिता कि झगड़े वाला काम ही नहीं पर असीं अज बिल्कुल ज्यादा झगड़िया दे विच आ। सो ये एक बहुत ही सुंदर इनीशिएटिव सी कलकीता ट्रस्ट का। हाँ जी जिहदे च असीं 96 साल की उम्र च बाबा जी नूं देखिया अपने कमरे च चल रहे ने वाहिगुरु का जाप कर रहे ने। सो नाम जपो किरत करो वंड छको का जो सुनेहा जो पूरे जगत नूं इस वेले स्वर्ग बना सकता जे असीं जे कितें यूनाइटेड नेशनज इन्हां चीज़ां ते पैरा दे दे जिहड़े साडे बड़े बड़े तकड़े बिलियनर लीडर्स ने किसी उन्होंने दिमाग च ये गल पै जाए कि भाई जी खुशी है हुण देख लिया असीं बड़े बड़े अमीर लोग भी उन्होंने खुश नहीं है तो बिलियनर ने खुश नहीं है करते हैं खुशी लभण वास्ते फिर अपनी फाउंडेशन बनाते हैं अपन चैरिटियां बनाते हैं वो की होंगे उसे भी बस अपने होमे न पट्ठे पाना शुरू कर देंगे ने निकल के फिर पावर द कुर्सी के जाल च फस जाते हैं फिर बस आ सुखियां वड्याईया लैके अपना माड़ा मोटा गुजारा करके इस जिंदगी कूच कर जाते हैं। हाँ जी गुरु नानक देव जी का राह है ना कोई रीस नहीं कोई रीस नहीं बिल्कुल जी बिल्कुल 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 जी। तुसी जिस तरह दस्या कि 100,000 तो उपर किलोमीटर हो चुके ने ग्लोबली जिस तरह वध तो वध संगत तुहाडे नाल जुड़ी है जो तुसी ये डिस्कलोज किया सीगा ना जी पहले एपीसोड दे विच किलोमीटर जिहड़ा आ शायद बहुत वड्डा टारगेट होएगा चलो देखो किस तरह मीट हुंदा हैगा है ना कि 28,000 किलोमीटर एक वड्डी फिगर है ना जी। पर तुसी देखो अजे 3 वीक्स होईयां ने 1 वीक हजे तुहाडी रहिंदी है इस ईवेंट की अगे ते 1,00,000 किलोमीटर तो उपर हो चुका है तो लग रहा कि जिस स्पीड नाल प्रोग्रेशन हो रहा कि 1,50,000 के करीब ये चले जाएगा बहुत थोनों इहदा मतलब साथ मिलिया जी बड़ा ये सक्सैसफुल तुहाडा ये जिहड़ा इनिशिएटिव वो रहा ते इन्ने वड्डे लैवल ते शायद तुसी पहली बार कीता पर कितना कितने अंदर खुशी तो फिर इहदी हुंदी होएगी जी। हाँ जी बिल्कुल खुशी तो इस तरह है कि जिहड़ी सिख की खुशी है ना उहदी डेफिनेशन ही अलग है जी। अपने तुसी कहानी सुनी होगी भाई बोता सिंह ते गरजा सिंह दी जी बिल्कुल ते ओ किसे ने जो सिख किसे दी ललकार नहीं बर्दाश्त कर सकता प्यार ना पवां सिर कट के लै जाओ जी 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 जिहड़ियां झूठियां ललकारां ना भई असी सिख राज सिख खत्म कर दिते इहो ही इह साडी जिहड़ी ऑर्गेनाइजेशन कलकी दा ट्रस्ट आ ना इहदा बेस भी इहो ही आ जी। गोरिया ने ललकार मारी थी असी सिखा नू खत्म कर देना है इन्हां दीआं फोटोआं म्यूजियम च विच देखिया करोगे हुण तुसी जी उदों सिर्फ अपनी गिणती 7-8 लख रह गई सीगी। हाँ जी पूरे इंडिया दे विच सिखां दी गिणती 7-8 लख रह गई सीगी जदों ये अंग्रेजां ने आ दावे करने शुरू कर दित्ते सीगे। हाँ जी उदों संत अतर सिंह जी महाराज ने 14 लख प्राणियां नू अमृत छका के 7-8 लख तों साडी जिहड़ी सिखां दी गिणती 30 लख ते पहुंचा दित्ती। हाँ जी विद्या नूं साडा बेस बनाया कि जिहड़ी विद्या गुरु नानक देव जी सानू दे के गए ने उस विद्या तो बिना साडा गुजारा नहीं है जी। पर असीं इह कलयुगी जीव हाँ बड़ा कई बार मन दुख तां हुंदा पर देखो गुरु नानक देव जी ने तो सानू सिर्फ चढ़दी कला का सबक ही दिता है ना। हाँ जी दुख इस गल का हुंदा कि कुछ लोग पता नहीं किन्ने उन्हां दे माड़े कर्म होणगे कि एक सच नूं झूठ बनाउण च मिंट नहीं लाउंदे
ਜੀ ਸੰਤ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਸੋ ਕੋਲਡ ਵਿੱਚ ਕੁਛ ਮਿਸ਼ਨਰੀ ਨੇ ਜਾਂ ਕੁਛ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ ਸਮਝਦਾ ਸਿੱਖ ਵੀ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਤੱਕ ਵੀ ਉਹ ਇੱਥੇ ਤੱਕ ਵੀ ਕਹਿ ਗਏ ਨੇ ਕਿ ਸੰਤ ਅਤਰ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਆਪਣੇ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਦੇ ਥਾਪੇ ਹੋਏ ਬਾਬੇ ਸੀ ਸਿੱਖੀ ਨੂੰ ਢਾਹ ਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਡੇਰਾਵਾਦ ਪੈਦਾ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਜੀ ਸੋ ਦੱਸੋ ਕਿ ਇੱਕੋ ਇੱਕ ਔਰਗਨਾਈਜੇਸ਼ਨ ਜੇ ਬਿਲਕੁਲ ਸਿੱਖੀ ਦੇ ਸਿਧਾਂਤਾਂ 'ਤੇ ਪਹਿਰਾ ਦਿੱਤਾ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਨੂੰ ਐਸੀ ਸਿਖਰ ਉਚਾਈ 'ਤੇ ਪਹੁੰਚਾਇਆ ਕਿ ਜੇ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਹੈ ਤਾਂ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਤੁਹਾਡੀ ਸਮਝ ਜਾਏਗਾ ਜੇ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਦਾ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਬਾਬਿਆਂ ਦੇ ਡੇਰਿਆਂ ਦੇ ਚੱਕਰ ਜਿੰਨੀ ਮਤਲਬ ਸਾਨੂੰ ਇਹਨਾਂ ਚੱਕਰਾਂ 'ਚੋਂ ਕੱਢਣਾ ਚਾਹਿਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਕਲੰਕ ਲਾਈ ਜਾਂਦੇ ਆ ਡੇਰਾਵਾਦ ਦਾ ਜੀ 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 ਅੱਜ ਤੱਕ ਬਾਬਾ ਇਕਬਾਲ ਸਿੰਘ ਜੀ ਉਹਨੀ ਹਮੇਸ਼ਾ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਿ ਭਾਈ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਚਰਨਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਨਾ ਲਾਇਆ ਕਰੋ ਫਤਿਹ ਬੁਲਾਇਆ ਕਰੋ ਜਿੱਥੋਂ ਮੈਨੂੰ ਸਭ ਕੁਛ ਮਿਲਿਆ ਉੱਥੋਂ ਹੀ ਮੰਗਿਆ ਕਰੋ ਜੀ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਨਾਲ ਜੋੜਿਆ ਜੀ ਅਤੇ ਆਪ ਪੂਰੀ ਉਮਰ ਅੱਜ ਤੱਕ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਨਿਤਨੇਮ ਆਪਣਾ ਆਪ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਕਰਕੇ ਫਿਰ ਆਪਣਾ ਦਿਨ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਰਹੇ 96 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ 'ਚ ਹਾਲੇ ਵੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਉਹ ਦੋ ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਸਹਾਇਤਾ ਲੈ ਕੇ ਵੀ ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਵੀ ਅਸੀਂ ਉਹ ਰੁਟੀਨ ਆਪਣਾ ਜਾਰੀ ਰੱਖੀਏ ਕਿ ਲੋਕਾਂ ਦੇ ਦਿਮਾਗ 'ਚ ਕੋਈ ਭਰਮ ਭੈ ਨਾ ਪੈ ਜਾਏ ਕਿ ਇਹ ਵੀ ਕੋਈ ਇੱਕ ਬਾਬਾ ਗਿਰੀ ਹੈ ਜਾਂ ਇੱਥੇ ਕੋਈ ਡੇਰਾਵਾਦ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਨਾ ਜੀ ਜੀ ਬੜਾ ਇਸ ਚੀਜ਼ 'ਤੇ ਮੈਂ ਇਹ ਪੁਆਇੰਟ ਇਸ 'ਤੇ ਆ ਰਿਹਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਕਿ ਕਿੰਨਾ ਕੁ ਸੰਗਤਾਂ ਦਾ ਸਹਿਯੋਗ ਮਿਲਿਆ ਅਤੇ ਸਾਰਾ ਕੀ ਹੋਇਆ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜੀ 1,00,000 ਕਿਲੋਮੀਟਰ 'ਤੇ ਉੱਪਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਹਿਯੋਗ ਵਾਲੀ ਤਾਂ ਗੱਲ ਤਾਂ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਬੋਤਾ ਸਿੰਘ ਅਤੇ ਗਰਜਾ ਸਿੰਘ ਨੂੰ ਲਲਕਾਰ ਪਈ ਸੀ ਅਤੇ ਉਹਨੇ ਆਪਣਾ ਰਾਜ ਕਾਇਮ ਕਰਕੇ ਦਿਖਾਤਾ ਸੀ ਜੀ ਜੀ ਕਿਹਾ ਲਓ ਜੀ ਅਸੀਂ ਅੱਜ ਤੋਂ ਇੱਥੇ ਰਾਜ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਜੀ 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 ਤੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇੱਥੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਹੈ ਹੋਕਾ ਦੇਣਾ ਜੀ ਸਾਡਾ ਟਾਰਗੇਟ ਤੇ ਦੇਖੋ ਟਾਰਗੇਟ ਤੇ 28,000 ਤੇ ਬੜੀ ਜਲਦੀ ਸਾਡਾ ਅਚੀਵ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਇੱਕ ਪਹਿਲੇ ਹਫ਼ਤੇ 'ਚ ਹੀ ਅਚੀਵ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਤੋ ਟਾਰਗੇਟ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀ ਸੰਸਥਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਮਿਸ਼ਨ ਵਾਲਾ ਟਾਰਗੇਟ ਹੈ ਉਹ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਟਾਰਗੇਟ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਨਾਲ ਜੋੜਨ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ ਕੋਈ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਐਕਸਕਿਊਜ਼ ਨਹੀਂ ਛੱਡਿਆ ਉਹਦੇ 'ਚ ਇਹ ਹੈ ਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਕੋਈ ਇੱਕ ਦਿਨ ਬਿਜ਼ੀ ਹੋਵੇ ਦੋ ਦਿਨ ਬਿਜ਼ੀ ਹੋਵੇ ਚਾਰ ਦਿਨ ਬਿਜ਼ੀ ਹੋਵੇ ਪਰ ਇਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਕਿ 28 ਦਿਨਾਂ 'ਚ ਅਸੀਂ ਕੋਈ 100 ਕਦਮ ਵੀ ਨਾ ਚੱਲ ਕੇ ਅਸੀਂ ਨਾ ਰਜਿਸਟਰ ਕਰਾਈਏ ਅਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਹਿੱਸਾ ਪਾਈਏ ਫਿਰ ਜੋ ਅਸੀਂ ਗਿਣਤੀ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀਗੇ ਉਹਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਸਮਝਾਂਗਾ ਕਿ ਸਾਨੂੰ ਫਿਰ ਗੁਰਬਾਣੀ ਤੋਂ ਹੀ ਫਿਰ ਤਸੱਲੀ ਲੈਣੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਕਿ ਆਪੇ ਹਰ ਇੱਕ ਰੰਗ ਹੈ ਆਪੇ ਬਹੁਰੰਗੀ ਜੋ ਤਿਸ ਭਾਵੇ ਨਾਨਕਾ ਸਾਈ ਗੱਲ ਚੰਗੀ ਸੋ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਟਾਰਗੇਟ ਅਚੀਵ ਕਰ ਲਿਆ ਅਸੀਂ ਬਾਬਾ ਨਾਨਕ ਜੀ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰ ਲਿਆ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਦਸਵੰਧ ਸਫਲਾ ਕਰ ਲਿਆ ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤਾਂ ਫਿਰ ਅਸੀਂ ਹੋਰ ਕੁਛ ਇਹ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕਹਿ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਕਿ ਅਸੀਂ ਹੁਣ ਆਪਣੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਫਿਰ ਜਾਰੀ ਰਹਾਂਗੇ ਕਿ ਇਸ ਵਾਰ ਸਾਡੀ ਜੇ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕੋਈ 11,000 ਤੋਂ ਉੱਤੇ ਪ੍ਰਾਣੀਆਂ ਨੇ ਹਿੱਸਾ ਲਿਆ ਜੀ ਅਤੇ ਅਗਲੇ ਸਾਲ ਉਹ ਇਹਦੇ ਨਾਲੋਂ 10 ਗੁਣਾ ਵਧੇ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਅਟਵਾਲ ਜੀ ਤੁਸੀਂ ਪਿਛਲੇ ਐਪੀਸੋਡ ਦੇ ਵਿੱਚ ਦੱਸਦੇ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਇਸ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਦਾ ਇੱਕ ਪਰਪਸ ਇਹ ਵੀ ਸੀਗਾ ਕਿ ਕੋਵਿਡ-19 ਦੇ ਕਰਕੇ ਕਲਗੀਧਰ ਟਰੱਸਟ ਬੜੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਸੈੱਟਬੈਕ ਹੋਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿ ਲਓ ਕਿ ਕਲਗੀਧਰ ਟਰੱਸਟ ਬੜੂ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਕਰਨਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਹੈਲਪ ਕਰਨੀ ਸੋ ਜੋ ਵੀ ਉੱਥੇ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਆਈਆਂ ਨੇ ਹੈ ਨਾ ਜੀ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਸੋ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਸਪੋਰਟ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਫਿਰ ਲੋਕਾਂ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੰਨਾ ਕੁ ਸਾਥ ਦਿੱਤਾ ਹੁਣ ਪੈਦਲ ਚੱਲਣ ਵਿੱਚ ਤਾਂ ਅਸੀਂ ਸਮਝ ਗਏ ਕਿ 28,000 ਨੂੰ ਕਹਿ ਲਓ ਇੱਕ ਕ੍ਰੋਸ ਕਰਕੇ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਨਵਾਂ ਰਿਕਾਰਡ ਇੱਕ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਸਿਰਜ ਦਿੱਤਾ ਕਿ 1,00,000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੇ ਉੱਪਰ ਆਲਰੇਡੀ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਸੋ ਉਸ ਦੂਸਰੇ ਜੋ ਤੁਹਾਡਾ ਪਰਪਸ ਸੀ ਉਸ ਪੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਕੁ ਕੰਟਰੀਬਿਊਸ਼ਨ ਰਿਹਾ ਕਿੰਨਾ ਕੁ ਸਾਥ ਮਿਲਿਆ ਉਹ ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੈ ਕਿ ਸਾਡਾ ਮੇਨ ਮਕਸਦ ਤਾਂ ਇਹੀ ਸੀਗਾ ਕਿ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਮੈਂਟਲੀ ਪ੍ਰਿਪੇਅਰ ਕਰਨਾ ਫਿਜ਼ੀਕਲੀ ਪ੍ਰਿਪੇਅਰ ਕਰਨਾ ਕੋਵਿਡ-19 ਦੀ ਜਿਹੜੀ ਡਿਪਰੈਸਿੰਗ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਬਾਹਰ ਕੱਢਣਾ ਜੀ ਅਤੇ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਹੈਲਥ ਚੰਗੀ ਹੋਵੇ ਤੁਹਾਡੀ ਸੋਚ ਚੰਗੀ ਹੋਵੇ ਇੱਕ ਚੰਗੀ ਸੰਗਤ ਇੱਕ ਚੰਗਾ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਦੇਣਾ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਉਹਦੇ 'ਚ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਜਿਸਨੇ ਵੀ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਆਪਣਾ ਗੌਰ ਦਿੱਤਾ ਇਹਦੇ 'ਚ ਪਾਰਟੀਸਪੇਟ ਕੀਤਾ ਉਹ ਵਾਕਿਆ ਉਹ ਇਸ ਅਰਦਾਸ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਣਗੇ ਜੋ ਸਰਬੱਤ ਦੇ ਭਲੇ ਦੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਇਸ ਕੁਦਰਤ ਦੀ ਕਰੂਪੀ ਤੋਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਜਗਤ ਜਲੰਦਾ ਰੱਖ ਲੈ ਵਾਲੀ ਅਰਦਾਸ ਹੈ
उस विच अपना शामिल होणगे। बाकी फाइनैंशियली जिहड़ा असी सी अपने टारगेट ते असी वी आर ऑन टारगेट, क्योंकि फाइनैंशियल टारगेट ते असी पहला भी दस चुके हैं कि 130 स्कूल चलाने विदाउट एनी गवर्नमेंट एड, विदाउट एनी गवर्नमेंट असिस्टेंस, ये एक बहुत ही वड्डा टारगेट है कि 130 स्कूल COVID-19 करके बंद हो जाने। हाँ जी। फिर तुसी यो मतलब ऑनलाइन क्लासां जारी रखनिया, स्टूडेंट दे नाल टच जारी रखना, टीचरां नू इन कॉन्टैक्ट रखना जी, के ना चले जाना, उन्हां दी तनखाहां टाइम सिर देनिया। सो ये बहुत वड्डी कमिटमेंट सी, साडा टारगेट सी कि असी घट्टो घट्ट जिहड़ा कलगीधर ट्रस्ट का लोन है 50 करोड़ का लोन है, नीली 9-10% इंटरस्ट, इंडिया च इंटरस्ट बहुत हाई है जी, नाल टीचरां दी तनखाहां जिहड़े ओवरहेड्स ने स्कूलां दी जिहड़ी कॉस्ट नहीं स्टॉप होंदियां कोविड दे नाल, लाइफ स्टॉप हो जाए पर यह जिहड़े कॉस्ट है ये स्टॉप नहीं होंदियां। तो साडा टारगेट ये भी सीगा कि जिहड़ी फाइनैंशियल क्राइसिस COVID-19 दे नाल आई है उहदे विच जिन्नी भी असीं हैल्प कर सकीए वो करिए जी जी। पर इहदे च यह है कि जिहड़े एड्डी बड़ी ऑर्गेनाइजेशन जिहड़ी चल रही है, जो एक्सपेंशन हो रहा, यूनिवर्सिटीज़ बन रही, बिल्डिंग चल रही, इंफ्रास्ट्रक्चर बन रही है, ये संगतां दे सहयोग तो बिना नहीं बन सकती। बिल्कुल जी। सो सानू इस वोक दे विच किन्ना फाइनैंशियल इकट्ठा होया जां नहीं होया गल उहदी नहीं, पर जिहड़े 11,000 नाल जुड़े ने चले ने। हाँ जी हाँ जी। ये है कि जो अपना दसवंध कमिट करते ने, मैं तो कहना जिन्ने रजिस्टर किए ना 10-11,000 जे वो अपना दसवंध भी कमिट कर देना तो साडा फाइनैंशियल टारगेट पूरा है। हाँ जी। सो गल तो यह है कि जी एक चंगी आदत पै जाए तो फिर थोड़ा जिंदगी का सारा जो मार्ग है, सारा का सारा सफर बहुत ही सुखदाई तो खुशियां भरा हो जाता। हाँ जी। जे हुण किसी ने दसवंध कढ़िया ही नहीं तो उहदे लई ते 100 पाउंड देने भी बहुत औखे ने जी। जिन्हें दसवंध हमेशा कढ के अपना साइड ते रख्या है वो समझदे नहीं भी उस उहनां दा पैसा वो। हाँ जी। वो तो जिहड़ा भी मंगदा दर ते आउंदा कदी उहनूं खाली नहीं मोड़दे जी, ना ही अज तक असी किसी नूं मोड़िया जी, ना ही सानूं कदी किसी ने मोड़िया जी। तो इहदे पिछे ते फिर उही गुरबाणी दा जिहड़ा ना कि इह तों पहलां कि साडे मन च कोई हौमे आ जाए गुरबाणी फिर सानू मोड़ के ऐन उसी रास्ते ते मुड़ के ल्याउंदे ने कि आपे जंती जंत है प्यारा। हाँ जी। आपे जंती जंत है प्यारा, जन नानक वजे वजाया। बस गल उत्थे आके मुक जांदी, सारे टारगेट उत्थे आके मुक जांदे ने कि तुसी जे परमात्मा दी रज़ा दे विच आ गए। हाँ जी। ते फिर उस राह ते उत्तों तुहानू कोई भटका नहीं सकदा, तुसी कोई डिस्ट्रैक्शन तुहाडा राह रोक नहीं सकदी, कोई भी रुकावट उस राह दे विच अगे प्रोग्रेशन उन्हूं रोक नहीं सकती। जी जी बिल्कुल जी। टवाल जी तुसी टारगेट जिहड़ा साडा किलोमीटर दा टारगेट है, गुरु नानक देव जी दा मैसेज दुनिया तक पहुँचाउण दा टारगेट है, सारियां संगतां नूं शब्द गुरु नाल जोड़ने दा टारगेट है, गुरु ग्रंथ साहिब दा मैसेज घर घर पहुँचाउण दा टारगेट है। टारगेट साडा टारगेट है। यह तो एक छोटा जिहा इनिशिएटिव सी कि संगतां एक बहुत बड़े मिशन दे नाल जुड़न जी, ते उहदे च साडे हुण यूके दे विचों मन लगदा कोई 300 तों उपर रजिस्ट्रेशन होईआं पार्टिसिपेट कीता जी, पर यूके दे विचों ही संगतां ने साडे जदों गुरु की काशी प्रोजेक्ट होया सी नीअरली 5-6 million pounds दी डोनेशन यूके दी संगतां तों गई सी जी। सो मैं फिर असी ओ ETS दा प्रोजेक्ट शुरू कीता, उहदे च वी साडा नीअरली 600-700 बच्चा जिहड़ा यूके तों स्पॉन्सर होया। हाँ जी। हुण साडे जिहड़े डोनर ने ओह रेगुलर सानूं फाइनैंशियल डोनेशन करी जा रहे ने जी, बिल्कुल। फिर वो साडे लई वी मुड़ मुड़ के उहनां नूं कहो वी हुण फिर दे दिओ, हुण फिर दे दिओ, हुण फिर दे दिओ ना, ओह साडा ना ही तो परपज सीगा, ना ही असी उस टारगेट ते कम कर रहे हां। हाँ जी। साडा कम इह है कि भाई अपना दसवंध अलग रखो, नाल दी नाल चंगी आदत पाओ, नाम जपण दी चंगी आदत पाओ, किरत करन दी चंगी आदत पाओ, जो बरकत किरत दी कमाई दे विच है ओह जिहड़ी माया दे पिछे दौड़ के ठगियां पापां नाल कमाई गई माया दी कोई बरकत नहीं, ओहदी ना दान च बरकत है, ना तुहाडे अपने काम च बरकत है, ना तुहाडे जीवन च बरकत है जी। सो सारिआं पक्खां नूं अपने सामने रखदे होए असी जो भी है इनिशिएटिव आ इह जो भी इहदे च प्राप्ति होई है उहदे नाल असी बहुत खुश हां, ते असी बड़े संगतां अगे इह दस के बड़ी खुशी हो रही है कि 28 तरीक तों बाद जिहड़ा वी वीकेंड 29-30 नूं
अपने बड़ू साहब विखे अखंड पाठ साहब के भोग पाए जाएंगे ते सारिया का जिस तरह तुसी बब्बल साहब अपना गाणा भी तुहाडा मैं लगता है एक बार होर सुना देना चाहिए कि हर कदम कदम लेखे लगता है संगत का हर कदम कदम लेखे लगता है संगत का जो संगत रूप में आके तुसी कोई भी काम करते हैं हुण तुहाडियां पहलियां लाइनां भी तुसी मैं कहना फिर एक बार पढ़ियो उहदे च तुसी इहो ही कहा कि टारगेट तो जे तुसी जे टारगेट तुसी 100 अचीव रखना तो तुहाडा जिहड़ी आस वो आसमान ते रखो जी बिल्कुल टारगेट तो साडा आसमान है जी जी ते फिर है कि जे तुसी को भला काम करना तो जिहड़ी संसार रूपी भट्ठी है दे विच सेक तो लगना ही लगना जी बिल्कुल जी बिल्कुल बिल्कुल कविता मैं फिर एक बार पढ़े उहदे च फिर तुहाडा एक आखरी लाइन ये भी सी कि जिहड़ा जिन्ना चिर तुहाडा होमे बस च नहीं जी जिदा बाबा जी ने बड़ी वधिया इक्वेशन सानू दसदे हुंदे सी कि मैन माइनस ईगो इंसान दे विचों एक ईगो वाला फैक्टर कढ दित्ता जावे जी तां उह इंसान च ते भगवान दे विच कोई फर्क नहीं हां जी जे बिल्कुल जी भगवान रब नालों कोई भी चीज अलग करदी है ते उह हैगी साडी ईगो जी उहदा ही दूसरा रूप है माया जी जिहड़ा इहनां दी पकड़ दे विच आ गया जी ओ ते फिर 84 लाख तक ही उन्होंने तो फिर गिनती मिनती का हिसाब ही है नहीं पता नहीं किन्ने युग भटकणगे ओ जी बिल्कुल भी रहणगे ते इस भटकण तो विच इस भटकण चो निकलण दा इहो इनिशिएटिव सीगा ते जिन्हां सारे चंगे ओ समझ गए इस गल नूं ते इन्हां च पार्टिसिपेट भी कीता ते जिहड़े नहीं समझे ते ओ साडी अरदास च ते ओ भी शामिल होणगे साडी अरदास च कोई वितकरा नहीं कोई किसी ने डोनेशन कीती जां नहीं कीती खुशी दे माहौल दे विच मनाईए ते वध चढ़ के पार्टिसिपेशन सारे वर्ल्ड वाइड बाकी कंट्री च हो ते साडा जिहड़ा टारगेट है कल कीता ट्रस्ट दा कि 500 स्कूल दा टारगेट है जे पंजाब नूं असीं उस टारगेट दे उत्ते असीं थोड़ा जिहा होर तरक्की कर सकीए जी इह जिहड़ा टारगेट आ जिहड़ा साडा वड्डा टारगेट है कि 500 स्कूल बना के पंजाब इस तरह दे स्कूल जिन्हां दे विच सिखां दे बच्चियां नूं इह लाजमी है कि तुसीं सिक्खी सरूप विच रहिणा हां जी इह लाजमी है कि तुसीं नितनेमी बनना है गुरू ग्रंथ साहिब दा शब्द गुरू दी खोज करनी है अपने मन च वसाउणा है कीर्तन सिखणा है कीर्तन करना है सो इन्हां चीज़ां तो बाद इन्हां चीज़ां दी प्रायोरिटी दे के जिहड़ी बाकी दुनियावी विद्या पढ़ के चंगी क्वालिफिकेशन लै के नौकरी गुरु नानक दी करनी है पैसे दी नौकरी नहीं करनी जी जे किते सिख है 4-5 गल्लां लड़ बन लए जी ते मैं ते हर वार कहिंदा कि खालसा राज सानूं मंगण दी लोड़ ही नहीं जी हुण ते चलो जो भी वाहिगुरु है वाहिगुरु किसे दे वारी वाहिगुरु निर्वैर है वाहिगुरु दी दया गरीब अमीर सब लई बराबर है जी बिल्कुल पर कमजोर सब लई बराबर है जिहड़ा साडा कर्म इस चीज़ नूं समझना है वाहिगुरु दे प्यार नूं समझना है जे असीं उस कर्म तों भटक गए ते फिर इहदा दुखांत भी बहुत वड्डा है जी बिल्कुल जी बिल्कुल जी बड़ी खूबसूरत तुसीं गल कही कि चाहे इस वॉक टू सेव इवेंट दे विच चाहे कोई पार्टिसिपेट करे या ना करे चाहे किसी ने वाहिगुरु बोलिया स्टैप ना नहीं बोलिया कोई चलिया नहीं चलिया किसी ने कॉन्ट्रीब्यूट किया नहीं किया पर तुसी फिर भी सारयां दी सरबत दे भले दी अरदास करोगे मैं लगता बड़ी खूबसूरत गल है जी लो जी अपनी पोइट्री दी मैं लाइना एक बार दोबारा पढ़ दिना जी कि उच्चियां निशानियां नूं लाउण वास्ते उच्चे आसमाना वल देखना तां पऊगा किसी दी भुख नूं बुझाउण वास्ते भट्ठी नूं अग दा सेक सेकणा तां पऊगा अपने समाज दी तरक्की वास्ते कौन कौन लोड़वंद इह देखणा तां पऊगा बबल बनाउणा है जे मंदर तू मन नू अंदरों फिर होमे नू छेकणा तां पऊगा जी सो अटवाल जी अगली गल जी धन्नवाद जी अगली गल जी के जिस तरह तुसी दसवंध ते हुण काफ़ी इंफेसिस दिता जी मेरे मन दे विच ख्याल आ रहा सी कि देखो लंगर दी प्रथा चली लंगर दी प्रथा भी इसे तरह गुरु साहब ने सानू हुक्म कीता कि जिथे जाना प्रकाश करना उत्थे लंगर ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਵਰਤਾਣਾ ਨਾਲ ਲੋੜਵੰਦਾਂ ਲਈ ਅਤੇ ਉੱਥੇ ਹੀ ਸਾਨੂੰ ਦਸਵੰਧ ਦੀ ਵੀ ਗੱਲ ਕਹੀ ਗਈ ਸੀਗੀ ਮੈਂ ਇਹ ਸੋਚਦਾ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖੋ ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵਰਲਡ ਵਾਈਡ ਹੁਣ ਜਾਣਿਆ ਜਾਂਦਾ ਆ ਨੀਅਰਲੀ 50,000 ਤੋਂ ਉੱਪਰ ਸ਼ਾਇਦ ਗਲੋਬਲੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਹੋਣਗੇ ਜਿੱਥੇ ਹਰ ਰੋਜ਼ ਲੰਗਰ ਅਵੇਲੇਬਲ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜੀ
ਤੇ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਕਹਿ ਲਓ ਵੀ ਕੋਈ ਵਿਪਤਾ ਪੈ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਕੋਈ ਕ੍ਰਾਈਸਿਸ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਉੱਥੇ ਲੰਗਰ ਲੈ ਕੇ ਪਹੁੰਚਦੇ ਨੇ, ਚਾਹੇ ਉਹ ਕੋਈ ਅਰਥਕੁਏਕ ਹੋ ਜਾਏ ਜਾਂ ਕਿਤੇ ਵੀ ਹੈ। ਹੁਣ ਤਾਂ ਪਸਾਰਾ ਕਹਿ ਲਓ ਗਲੋਬਲੀ ਹੋਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ, ਹੁਣ ਇਹ ਲਿਮਿਟਡ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਹੁਣ ਤਾਂ ਜਿੱਥੇ ਕਹਿ ਲਓ ਵੀ ਮਿਲਟਰੀਆਂ ਵੀ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚ ਪਾਉਂਦੀਆਂ, ਉੱਥੇ ਵੀ ਜਾ ਕੇ ਲੰਗਰ ਬੋਰਡਰ ਲਾਈਨਾਂ ਤੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਕਹਿ ਲਓ ਇੱਕ ਆਪਸੀ ਮੁਹੱਬਤ ਦੇ ਕਰਕੇ, ਇਨਸਾਨੀਅਤ ਦੇ ਕਰਕੇ ਉੱਥੇ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ। ਸੋ ਲੰਗਰ ਦਾ ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਪਸਾਰਾ ਹੋ ਗਿਆ, ਬਾਹਰ ਜੋ ਵੈਸਟ ਦੀਆਂ ਕੰਟਰੀਜ਼ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਵੀ ਲੰਗਰ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਹੈ। ਸੋ ਮਨ 'ਚ ਖਿਆਲ ਇਹ ਆ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਜੇਕਰ ਮੰਨ ਲਓ ਦਸਵੰਧ ਨੂੰ ਵੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇੰਨੀ ਹੀ ਇੰਪੋਰਟੈਂਸ ਦੇ ਕੇ ਐਗਜ਼ੀਕਿਊਟ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਜਾਂ ਕੀਤਾ ਜਾਵੇ, ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜੀ ਕਿ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ 'ਚੋਂ ਗਰੀਬੀ ਦੀ ਜੜ੍ਹ ਪੱਟੀ ਜਾਏਗੀ। ਬਿਲਕੁਲ, ਇਹਦੇ 'ਚ ਕੋਈ ਦੋ ਰਾਏ ਨਹੀਂ ਬੱਬਲ ਸਾਹਿਬ। ਕਈ ਵਾਰੀ ਨਾ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਸੋਚ ਕੇ ਹੀ ਮਨ ਬੜੇ ਭੁਲੇਖਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਲਝ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਕਈ ਜਿਹੜੇ ਫਿਰ ਦਮ ਤੋੜ ਜਾਂਦੇ ਨਾ, ਫਿਰ ਉਹ ਇਸ ਪਾਸੇ ਨੂੰ ਤੁਰ ਪੈਂਦੇ ਨੇ ਕਿ ਯਾਰ ਕੋਈ ਰੱਬ ਰੁੱਬ ਹੈ ਨਹੀਂ ਕੋਈ ਵੀ, ਹੈ ਨਾ। ਜਦੋਂ ਗਰੀਬੀ ਦੇਖਦੇ ਹੋ, ਜ਼ੁਲਮ ਦੇਖਦੇ ਹੋ, ਇਸ ਹੱਦ ਦਾ ਜ਼ੁਲਮ ਦੇਖਦੇ ਹੋ, ਫਿਰ ਉਹ ਕਈ ਵਾਰੀ ਸਮਝਦੇ ਕਿ ਨਹੀਂ ਯਾਰ ਰੱਬ ਹੋਵੇ ਤਾਂ ਇੱਦਾਂ ਦੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਥੋੜ੍ਹੀ ਹੋਣ, ਹੈ ਨਾ। ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਭਾਈ ਜਲਾਦ ਨੂੰ, ਭਾਈ ਮਨੀ ਸਿੰਘ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਆਪਣੇ, ਤੂੰ ਆਪਣੀ ਇਮਾਨਦਾਰੀ ਨਾ ਕੱਟ ਭਾਈ, ਤੈਨੂੰ ਪੁਰਜਾ ਪੁਰਜਾ ਕੱਟਣ ਲਈ ਕਿਹਾ, ਤੂੰ ਕਿਉਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਤੂੰ ਕੋਈ ਰਿਹਾ ਇਹਦੇ ਚ, ਆਪਣੇ ਨਾ ਕੋਈ ਕੁਤਾਹੀ ਨਾ ਕਰੀ ਮੇਰਾ, ਤੂੰ ਪੁਰਜਾ ਪੁਰਜਾ ਕੱਟ, ਆਪਣਾ ਇਮਾਨਦਾਰੀ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰ ਤੇ ਮੈਨੂੰ ਕਮਾ ਲੈਣ ਦੇ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਸਿਹਤ ਕਿੱਥੇ ਮਿਲੇਗਾ ਜੀ। ਹੁਣ ਗੱਲ ਆਈ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਗਰੀਬੀ ਦੀ ਤੇ ਦਾਨ ਦੀ ਤੇ ਦਸਵੰਧ ਦੀ ਤੇ ਲੰਗਰਾਂ ਦੀ। ਦੇਖੋ ਲੰਗਰ ਚਲਾਏ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ, ਹਾਂਜੀ, ਉਹ ਰਹਿੰਦੀ ਦੁਨੀਆਂ ਤੱਕ ਚੱਲਦੇ ਰਹਿਣਗੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਰਮਾਤਮਾ ਆਪ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹੱਥ ਸੀਗਾ ਜੀ। ਜਿੱਥੇ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਦਾ ਲੰਗਰ ਵੀ ਉਹਨੇ ਲਾਇਆ, ਵਿਦਿਆ ਦਾ ਲੰਗਰ ਵੀ ਉਹਨੇ ਲਾਇਆ, ਸਭ ਕੁਛ। ਹੁਣ ਇੱਥੇ ਆ ਜਾਂਦੀ ਆਪਣੇ ਕਰਮਾਂ ਦੀ ਖੇਤੀ ਜੀ। ਕਰਮਾਂ ਦੀ ਖੇਤੀ ਫਿਰ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਹਿਸਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ ਕਿ ਆਪੇ ਜੰਤੀ ਜੰਤ ਹੈ ਪਿਆਰਾ ਜੀ, ਆਪੇ ਜੰਤੀ ਜੰਤ ਹੈ ਪਿਆਰਾ, ਜਨ ਨਾਨਕ ਵਜੇ ਵਜਾਇਆ ਜੀ। ਕੋਈ ਗੱਲ ਸਮਝ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿ ਭਾਈ ਜੇ ਅਸੀਂ ਕੋਈ ਮਾੜੇ ਕਰਮ ਪਿਛਲੇ ਜਨਮਾਂ ਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਨੇ ਜੀ, ਇਹ ਹੈ ਕਿ ਜੇ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨਾ ਕਿ ਜੇ ਸਵੇਰ ਦਾ ਭੁੱਲਿਆ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਘਰ ਆ ਜਾਏ ਨਾ, ਉਹਨੂੰ ਭੁੱਲਿਆ ਨਹੀਂ ਗਿਣਦੇ ਜੀ, ਪਰ ਅਸੀਂ ਤਾਂ ਉਸ ਚੱਕਰ ਚੋਂ ਨਿਕਲਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਜੀ। ਗੱਲ ਤੇ ਹੈ ਨਾ, ਬੰਦੇ ਖੋਜ ਹੱਲ ਦਿਲ ਹਰ ਰੋਜ਼, ਨਾ ਫਿਰ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਮਾਂ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਦੇ ਢੇਰ ਬੰਨੇ ਪਏ ਨੇ। ਬੰਦੇ ਆਪਣਾ ਮਨ ਨੂੰ ਖੋਜਣਾ ਨਹੀਂ, ਅਸੀਂ ਜੀ ਮਨ ਨੂੰ ਖੋਜਣਾ ਨਹੀਂ, ਮਨ ਦੀ ਮਾੜੀ ਜਿਹੀ ਖੋਜ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਭਾਈ ਮੈਂ ਅੱਜ ਕੀ ਖੱਟਿਆ, ਮੈਂ ਸਾਰੇ ਦਿਨ 'ਚ ਮੇਰਾ ਕੀ ਕਰਮ ਹੈ ਅੱਜ, ਆਪਣਾ ਹੀ ਢਿੱਡ ਭਰਿਆ ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਜਾਨਵਰ ਵੀ ਭਰੀ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਹੁਣ ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਗਰੀਬੀ ਦਾ ਸਵਾਲ ਹੈ, ਮੈਂ ਕਈ ਵਾਰੀ ਸੋਚਦਾ ਸੀ ਕਿ ਯਾਰ ਜਿਹੜੇ ਅਮੀਰ ਲੋਕ ਆ ਨਾ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਮਨ 'ਚ ਵਹਿਮ ਪਾਲ ਲੈਂਦੇ ਆ ਕਿ ਸਾਡੇ ਵਰਗੀ ਅਕਲ, ਸਾਡੇ ਵਰਗਾ ਮਿਹਨਤੀ ਬੰਦਾ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ ਦੁਨੀਆਂ 'ਤੇ ਕੋਈ। ਹਾਂਜੀ, ਪਰ ਇਹ ਭੁਲੇਖਾ, ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਭੁਲੇਖਾ ਤੇ ਪਾਇਆ ਵੀ ਪਰਮਾਤਮਾ ਨਹੀਂ ਹੈ ਜੀ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਬੜੇ ਜੇ ਜੰਗਲ ਦੇ ਵਿੱਚ, ਕਿਸੇ ਜੰਗਲ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਆਪਣੀ ਮੰਜ਼ਿਲ 'ਤੇ ਪਹੁੰਚਣਾ ਹੋਵੇ ਨਾ ਜੀ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ, ਕੋਈ ਆਪਣੀ ਫੌਜੀ ਲੈ ਲਓ, ਮਿਲਟਰੀ ਓਪਰੇਸ਼ਨ ਲੈ ਲਓ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਇੱਕ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਦੱਸਣ ਵਾਲਾ ਯੰਤਰ ਜ਼ਰੂਰ ਹੁੰਦਾ। ਹਾਂਜੀ, ਭਾਵੇਂ ਤੁਸੀਂ 100 ਬੰਦੇ ਛੱਡਦੇ ਹੋ ਜੰਗਲ ਦੇ ਵਿੱਚ, ਆ ਜੰਗਲ ਹੀ ਹੈ ਦੁਨੀਆਂ ਸਮਝ ਲਓ ਜੀ। ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਇਹ ਜੰਗਲ ਇੱਕ ਭੁਲੇਖਾ ਜਿਹਾ ਪਾ ਕੇ ਕਰੋੜਾਂ ਬੰਦੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਛੱਡ ਦਿੱਤੇ ਨੇ, ਤੇ ਕਰੋੜਾਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਜਾਂਚ ਵੀ ਦੇ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਸਹੀ ਟਾਰਗੇਟ ਹੈ ਭਾਈ ਪ੍ਰਾਪਤ ਮਾਨੁਕ ਦੇਖ ਰਹੀ ਆ, ਗੋਬਿੰਦ ਮਿਲਣ ਕੀ ਇਹ ਤੇਰੀ ਵਾਰੀ ਆ, ਉੱਥੇ ਕਿੱਦਾਂ ਪਹੁੰਚਣਾ ਜੀ। ਔਰ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪਾਰਕ 'ਚ ਵੀ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਜਦੋਂ ਨਕਸ਼ਾ ਦੇਖਦੇ ਆ ਨਾ, ਉੱਥੇ ਬੜਾ ਕਲੀਅਰ ਸਾਈਨ ਹੁੰਦਾ ਕਿ ਯੂ ਆਰ ਹੇਅਰ ਜੀ, ਉੱਥੋਂ ਚੱਲਣਾ ਪੈਣਾ ਤੁਸੀਂ। ਇਹ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਵੀ ਕੋਈ ਖੜਾ ਹੈ ਨਾ, ਉਹਨੂੰ ਸਮਝਣਾ ਪੈਣਾ ਕਿ ਭਾਈ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਖੜਾ। ਸਟਾਰਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਉਹੀ ਹੋਊਗਾ, ਸਟਾਰਟਿੰਗ ਪੁਆਇੰਟ ਤੋਂ ਜਿੱਥੇ ਯੂ ਆਰ ਹੇਅਰ, ਆਪਣੀ ਸੈਲਫ ਅਸੈਸਮੈਂਟ ਬੰਦੇ ਖੋਜ ਦਿਲਾਰ ਰੋਜ਼। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਸਮਝ ਲਓ ਕਿ ਤੁਸੀਂ ਖੜੇ ਕਿੱਥੇ ਹੋ ਜੀ, ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਦੁਨੀਆ ਰੂਪੀ ਜੰਗਲ ਹੈ ਤੇ ਇਹਦੇ 'ਚ ਟਾਰਗੇਟ ਤੁਹਾਡਾ ਇਹ ਆ, ਤੇ ਉਸ ਟਾਰਗੇਟ ਤੱਕ ਪਹੁੰਚਣ ਵਾਸਤੇ ਫਿਰ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ 'ਚੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੇਗੀ ਜੀ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਸਮਝ ਗਏ, ਕਿਉਂਕਿ ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਲੱਗ ਹੈ ਜੀ। ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਦਾ ਇੱਕ ਮੋਬਾਈਲ ਨੰਬਰ, ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਸਮਝ ਆ ਰਿਹਾ ਕਿ 8 ਬਿਲੀਅਨ ਦਾ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਮੋਬਾਈਲ ਨੰਬਰ ਹੋ ਸਕਦਾ ਤੇ ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਰਾਹ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ, ਹੈ ਨਾ। ਸਾਡਾ ਸਿਧਾਂਤ ਰਾਹ ਤੇ ਅਲੱਗ ਅਲੱਗ, ਬਿਲਕੁਲ, ਸਾਡਾ ਪਿਆਰ ਇੱਕ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਹੁਣ ਮੈਂ ਇਸ ਗੱਲ ਤੇ ਆਉਂਦਾ ਕਿ ਕਈ ਵਾਰੀ ਅਸੀਂ ਪਾਰਟੀਆਂ 'ਚ ਜਾਂਦੇ ਹਾਂ, ਉੱਥੇ ਐਡਾ ਬੜਾ ਵੇਸਟੇਜ ਹੁੰਦੀ ਆ,
मनी की वेस्टेज होंगी है, रिसोर्स की वेस्टेज होंगी है, फूड की वेस्टेज होंगी है जी। पर कई बार हम जिनी जिनी गरीबी नहीं देखी उन्होंने मन च ख्याल ही नहीं आना जी। पर साढ़े मन च हमेशा वह ख्याल होना चाहिए कि दुनिया के कोई इस वेले भुखा सौ रहा जी, जिहदे मन चो दर्द नहीं वह बंदा धर्मी धर्म के राह से चले नहीं सकता जी। सो तुहाडी जिहड़ी गल है कि दुनिया चो गरीबी खत्म तो ओवरनाइट अज हो सकती है, अज यूनाइटेड नेशनस सारियां सरकारां फैसला कर लैन कि इहनूं असीं अपना मानवता का एक धर्म बनाउणा चाहुंदे हां कि एक इंसानियत होण दे नाते, जे इंसान होण दे नाते साडा भरा कोई किते भुखा सौं रिहा जी, किसे दे सिर ते छत नहीं, किसे दे तन ते कपड़ा नहीं, ते साडा जीणा एक हराम आ जी। इह गल असीं अपने अंदर इहनूं घर कर लईए ना जी, कल नूं गरीबी दूसरे दिन खत्म हो जाएगी जी। पर साडे जिहड़े आ नाइट क्लबां च जा के पूरी रातां तमचड़ पाउंदे ने, उन्होंने पता ही नहीं, उन्होंने ध्यान ही नहीं इस पासे के भाई कोई गरीब मर रहा साढ़े करके जी, क्यों नहीं दसवंध कढ़ रहे, दसवंध इसी करके नहीं ना कढ़ रहे कि उन्होंने खर्चे नहीं पूरे होंगे जी, करोड़ करोड़ की कार तो बिना गुजारा नहीं उन्हों का जी, झूठी शान दे विच फसे हुए ने, प्राइवेट उपर प्लेट साड़ी चाहिए है, होमे किस तरह होमे का तुम अरे होमे का झंडा कटिया ना मोहरे नंबर प्लेट उन्होंने खर्चा मैं कहना करो करो उन्होंने खर्चे करो पर तुसी पहला दसो कि दसवंध कटिया अपना जी बिल्कुल जी, उदा हुक्म मनिया कि नहीं मनिया जी। सो ये एक बहुत वड्डा इनिशिएटिव सी ते असी हुण पंजाब दा दुखांत संगतां दे नाल हर वीक इहो सांझा भी करदे हां कि भाई लखां बच्चे जिहड़े वेट कर रहे ने, सरकार कोई हैल्प नहीं कर रही, स्कूल जाण तों वांझे बैठे ने, कोविड 19 ने ते साडी समस्या नूं 100 गुणा वधा दित्ता है जी, ते हाले भी ये तुसी दसवंध दे उत्ते अपना जफा नहीं छड्डणा ते पर साडा तां है कि असी तां इहो काम असी करी जाणा, इह साडी सेवा आ जी जी, ते जी। नुकसान ते जेड़ा नहीं मन्नेगा ओदा ही है नुकसान जी बिल्कुल जी। ते एक बहुत बड़ा एक अपने आप नूं इस दुनियावी चिक्कड़ चों कढ़ने वाला काम है जी। सब कुछ एक ऑर्गेनाइजेशन दस्या ओदे पिछे किन्नियां कुर्बानियां महापुरखां दीआं कुर्बानियां, पढ़े लिखे तुहाडे गोल्ड मैडलिस्ट बाहरलियां यूनीवर्सिटियां जिन्हां नूं तुसीं खुदा तों उत्ते मन्नदे हो उहनां दे विचों डिग्रियां लईआं, उन्हीं जाके सिक्खी जाके डिग्रियां लईआं, सिखी सरूप का झंडा गड्डिया वैस्टर्न कंट्री दे विच संत तेजा सिंह जी महाराज, उस तो बाद बाबा इकबाल सिंह जी MSc एग्रीकल्चर जी। तो इस तरह के बाबिया की गल कर रहे हैं, इस तरह के एक एजुकेशन अदारे की गल कर रहे हैं जो कि पंजाब नूं इस वेले बचा सकदा जी बिल्कुल जी बिल्कुल। तो टारगेट साडा वॉक टू सेव वाला कोई फाइनैशियल टारगेट नहीं सी, साडा उह सिर्फ सी तुहाडे अपना दसवंध लेखे लाउण दा टारगेट है साडा जी। ये है कि 500 स्कूल का टारगेट भावें सारे खालसा पंथ सारे जथेदार अकाल तख्त साहब होर जिन्हें भी जथेबंदियां इहो रल के बाबा जी नूं जदों सारे जथेदार गए बड़ू साहब जी, आलमोस्ट सारे तख्तां दे जथे उत्थे गए संत तेजा सिंह दी बरसी मनाउण वास्ते जी, जदों उत्थे दा देखिया सारा वातावरण ते पसारा जी, जंगल दे विच आके बड़ू साहब ने की बनाता इत्थे जी, कोई कहंदा जी बाबा जी नूं पंथ रत्न दा अवार्ड दिओ, कोई कहो नहीं जी श्रोमणी पंथ रत्न दा दिओ, कोई कहंदा अकाल साहब ते सदो, कोई कहंदा नहीं जी हुणे ही दिओ। सो हुणे ही उन्हां नूं जिहड़ा उत्थे दित्ता गया श्रोमणी पंथ रत्न दा अवार्ड दित्ता गया। इसी तरह निष्काम सिंह जिते गुरु नानक निष्काम सिंह जिते भाई साहब जी उन्हां नूं सेम दर्जा दित्ता गया जी। तो असीं इन्हां तों कोई डायरेक्शन लै के कौम नूं किसी पासे नूं तोरीए जी, ते लड़ाई झगड़े चो निकलीए, ते बड़ा साडा वॉक टू सेव दा बहुत सिंपल मिशन सी कि गल शुरू उत्थों ही होनी है, गुरु नानक देव जी तो नाम जपो किरत करो वंड छको ए विच ही सब कुछ है। इहनू समझने वास्ते गुरु ग्रंथ साहिब 1430 अंग की जो रचना है वो साडे को समर्था होनी चाहिए कि असी आप हर साल घट्टो घट एक सहज पाठ करिए, 4-5 अंग भी रोज करिए, तो साल च एक बड़ा आसानी नाल हो जाता, अपने बच्चों गुरमुखी सिखाइए, अपने बच्चों नूं इस पासे लाइए कि भाई जो मर्जी करिए एक सहज पाठ साल च तुसीं जरूर करना, तुहानूं मैं कहिंदा होर कोई उहनां नूं विद्या देण दी लोड़ ही नहीं जी। हुण असीं इह कोशिश कर रहे हैं कि बड़ू साहिब दी हैल्प दे नाल संगत ट्रस्ट दी हैल्प दे नाल कि असीं ऑनलाइन कोई इह गुरमुखी दा कोर्स बच्चों के वास्ते शुरू कर सकीए, तां कि असीं उहनां नूं साडे इक ट्रस्टी जो संगत ट्रस्ट दे ट्रस्टी ऑफिशियली तां नहीं बणे पर उहनी अपनी मायक कंट्रीब्यूशन जिहड़ी कंडीशन सी पूरी करके जी, अपने सरदार जतिंदर सिंह जी उपल आस्ट्रेलिया वाले
ਜੀ ਨਹੀਂ ਫਿਰ ਜਾ ਕੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਿਆ ਕਿ ਯਾਰ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਦਾ ਚਾਰਾ ਹੋਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਿ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਜੋੜਿਆ ਜਾਵੇ। ਉਹਨੇ ਸਹਿਜ ਪਾਠ ਲਹਿਰ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਜੀ ਤੇ ਅਕਾਲ ਅਕੈਡਮੀ ਚ ਵੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਸਾਡੇ ਬੜੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਸੀ। ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨੇ ਦੇਖਿਆ ਕਿ ਇਹ ਤਾਂ ਹੁਣ ਅਕਾਲ ਅਕੈਡਮੀ ਦੇ ਸਕੂਲ ਤਾਂ ਆਲਰੇਡੀ ਕਰ ਹੀ ਰਹੇ ਨੇ ਸਾਰਾ ਕੁਛ, ਬਾਕੀ ਜਿਹੜੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਸਰਕਾਰੀ ਸਕੂਲ ਨੇ ਹੋਰ ਸਕੂਲ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਉਹਨੀ ਘੱਟੋ ਘੱਟ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ 60-70 ਇੰਪਲੋਈ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਖਰਚੇ ਦੇ ਉੱਤੇ ਆਪਣੀ ਚੈਰਿਟੀ ਦੇ ਇੰਪਲੋਈ ਕਰਕੇ ਇੱਕ ਇੱਕ ਸਹਿਜ ਪਾਠ ਲਹਿਰ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ। ਅੱਛਾ ਜੀ, ਉਹ ਸਹਿਜ ਪਾਠ ਲਹਿਰ ਦਾ ਜੋ ਰਿਜ਼ਲਟ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਉਹ ਇਸ ਜਸਟ ਅਨਬਲੀਵੇਬਲ ਕਿ ਸਾਡੀ ਸੰਗਤਾਂ ਦੀ ਸਾਡੀ ਸਿੱਖਾਂ ਦੀ ਸੋਚ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਚੇਂਜ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਸਹਿਜ ਪਾਠ ਦੇ ਪਾਸੇ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਹਾਂ। ਸੋ ਸਾਡਾ ਸੰਗਤ ਟੀ ਵੀ ਸੰਗਤ ਟਰੱਸਟ ਦਾ ਤਾਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਇੱਥੋਂ ਹੋਇਆ ਕਿ ਘੱਟੋ ਘੱਟ 2 ਮਹੀਨੇ ਸਾਡੇ ਬੜੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਸਹਿਜ ਪਾਠ ਹੀ ਚੱਲਦਾ ਰਿਹਾ। ਹਾਂਜੀ, ਸੋ ਸੰਗਤਾਂ ਅੱਗੇ ਫਿਰ ਇਹੋ ਹੀ ਬੇਨਤੀ ਸਾਡਾ ਪੰਜਾਬ ਦਾ ਰੀਬੂਟ, ਪੰਜਾਬ ਦਾ ਮਤਲਬ ਹੀ ਇਹੋ ਹੈ ਕਿ ਜੋ ਖੜੋਤ ਉੱਥੇ ਆ ਗਈ ਹੈ, ਜੋ ਧਰਮ ਨਾਸਤਿਕਤਾ ਉੱਥੇ ਇਸ ਵੇਲੇ ਵਾਪਰ ਰਹੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੱਢਣ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਸਿਰਫ ਐਜੂਕੇਸ਼ਨ ਹੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇੱਕ ਸਾਧਨ ਹੈ। ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਹੱਲ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਰੱਖ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ 70,000 ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ 70,000 ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ 28,000 ਬੱਚੇ ਐਸੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਪੂਰੀਆਂ ਜਾਂ ਅੱਧੀਆਂ ਜਾਂ ਭੈਣ ਭਰਾ ਇੱਕ ਫੈਮਿਲੀ ਦਾ ਹੋਣ ਕਰਕੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਕੰਸੈਸ਼ਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਜਿੰਨੀ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨੈਗੋਸ਼ੀਏਟ ਕਰਕੇ ਵਰਕਆਊਟ ਹੋ ਸਕਿਆ। ਪਰ ਜਿਹੜੀ ਡਿਮਾਂਡ ਲੱਖਾਂ ਦੀ ਹੈ ਉਹ ਲੱਖਾਂ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਤਾਂ ਹੀ ਪੂਰੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਕਿ ਜੇ ਹਰ ਇੱਕ ਪਰਿਵਾਰ ਇੱਕ ਇੱਕ ਬੱਚਾ ਸਪੋਂਸਰ ਕਰੇ। ਹੁਣ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਸਪੋਂਸਰ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਬੱਚੇ ਸਪੋਂਸਰ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਬੱਚੇ ਦੀ ਪੂਰੀ ਡੀਟੇਲ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਉਹਦਾ ਪਿੰਡ ਕੀ ਹੈ, ਉਹਦੇ ਮਾਂ ਬਾਪ ਦੀ ਕੀ ਇਨਕਮ ਹੈ, ਉਹਦੀ ਉਹਦੀ ਪੜ੍ਹਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਪ੍ਰੋਗਰੈਸ਼ਨ ਹੈ, ਉਹ ਈਮੇਲ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਆਉਂਦੀ ਹੈ, 1-to-1 ਅਸੀਂ ਐਸਟੈਬਲਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕੋਈ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕਿੰਤੂ ਪਰੰਤੂ ਨਾ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਇੰਡੀਆ ਜਾ ਕੇ ਜੋ ਵੀ ਤੁਸੀਂ ਵਰਤਾਰਾ ਕਰਨਾ ਕਰੋ, ਇਹਦੇ ਜ਼ਿਆਦਾ ਅਕਾਊਂਟੇਬਿਲਟੀ ਅਤੇ ਟਰਾਂਸਪੇਰੈਂਸੀ ਅਸੀਂ ਹੋਰ ਕੀ ਦੇ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਜੇ ਫਿਰ ਵੀ ਕਿਸੇ ਦੇ ਕਰਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸੇਵਾ ਨਹੀਂ ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਪਣਾ ਕੋਈ ਸਜ਼ਾ ਹੈ, ਪੁਰਾਣੀ ਆਪਣੇ ਜਨਮਾਂ ਦੀ ਸਜ਼ਾ ਹੀ ਭੁਗਤ ਰਹੇ ਨੇ। ਜੀ, ਪਰ ਅਸੀਂ ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਰੀਬੂਟ ਪੰਜਾਬ ਦਾ ਜੋ ਨਾਰਾ ਹੈ, ਜੋ ਹੋਕਾ ਹੈ, ਉਹ ਅਸੀਂ ਹਰ ਹਫ਼ਤੇ ਸੰਗਤ ਟੀ ਵੀ ਸੰਗਤ ਟਰੱਸਟ ਦੀ ਮਦਦ ਦੇ ਨਾਲ ਸੰਗਤਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਅਤੇ ਮੇਰੀ ਹਮੇਸ਼ਾ ਇਹ ਵੀ ਅਪੀਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਜਿੱਥੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਦਸਵੰਧ, ਹਜ਼ਾਰਾਂ ਪਾਉਂਡਾਂ ਦਾ ਤੁਹਾਡਾ ਦਸਵੰਧ ਬਣਦਾ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਨੇ ਜੀ, ਹਜ਼ਾਰ ਪਾਉਂਡ ਤੋਂ ਘੱਟ ਕਿਸੇ ਦਾ ਵੀ ਕੋਈ ਦਸਵੰਧ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਹਜ਼ਾਰ ਪਾਉਂਡ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜੇ ਇੱਕ 5 ਪਾਉਂਡ ਮਹੀਨੇ ਦਾ ਸੰਗਤ ਟਰੱਸਟ ਦੀ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਵਾਸਤੇ, ਕਿ ਐਸਾ ਮੀਡੀਆ ਹੈ ਜੋ ਕਿ ਕਮਰਸ਼ੀਅਲ ਨਹੀਂ ਹੈ, ਜੋ ਬਿਜ਼ਨਸ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਹਰ ਇੱਕ ਸੱਚੀ ਸੁੱਚੀ ਔਰਗਨਾਈਜੇਸ਼ਨ, ਹਰ ਇੱਕ ਸੱਚੀ ਸੁੱਚੀ ਪਰਸਨੈਲਿਟੀ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਲੈ ਕੇ ਆਏਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਦੇ 'ਚ ਮਾਇਆ ਦਾ ਖੇਲ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ। ਸੋ ਮਾਇਆ ਦਾ ਖੇਲ ਖਤਮ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਹਮੇਸ਼ਾ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ 5 ਪਾਉਂਡ ਦਾ ਡਾਇਰੈਕਟ ਡੈਬਿਟ ਜ਼ਰੂਰ ਕਰਾਓ। ਅਸੀਂ ਹੁਣ 10ਵੀਂ ਵਰ੍ਹੇਗੰਢ ਮਨਾ ਰਹੇ ਹਾਂ ਆਪਣੀ ਸੰਗਤ ਟਰੱਸਟ ਦੀ, 10ਵੇਂ ਸਾਲ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਓਪਰੇਟਿੰਗ ਕੋਸਟ ਹੈ ਘਾਟੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਜੇ ਬਜਟ ਸਾਡਾ 50,000 ਦਾ, ਅਸੀਂ ਬਸ ਮਸੀਂ 30-35,000 ਤੱਕ ਇਹਨੂੰ ਚਲਾਈ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਜਿਸ ਜੋ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਉਹ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕੇ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਰੀਬੂਟ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ 500 ਦਾ ਟਾਰਗੇਟ ਹੋਣ ਕਰਕੇ ਵੀ ਸਿਰਫ ਇਸ ਵੇਲੇ 130 ਅਕੈਡਮੀਆਂ 'ਤੇ ਆ ਕੇ ਗੱਡੀ ਰੁਕੀ ਹੋਈ ਹੈ ਅਤੇ ਉਹਦਾ ਨੁਕਸਾਨ ਬਹੁਤ ਹਜ਼ਾਰਾਂ ਗੁਣਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬੱਚਾ 2 ਸਾਲ ਵੀ ਸਕੂਲ ਤੋਂ ਬਾਹਰ ਰਹਿ ਗਿਆ ਉਹਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਰਬਾਦ ਹੈ। ਉਹ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਭਾਰ ਬਣ ਗਿਆ, ਸਮਝ ਲਓ ਪੰਜਾਬ ਦੀ ਧਰਤੀ 'ਤੇ ਉਹ। ਹਾਂਜੀ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਜੀ। ਅਟਵਾਲ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਕਾਫੀ ਕੁਛ ਐਕਸਪਲੇਨ ਕੀਤਾ ਆਪਣੀ ਇਸ ਗੱਲਬਾਤ ਦੇ ਵਿੱਚ। ਮੈਂ ਵੀ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ, ਆਪਣੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਕਿ ਜੋ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਕਲਗੀਧਰ ਟਰੱਸਟ ਨੇ ਲਿਆ ਹੈਗਾ ਆ, ਜਿਹੜੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਮੂਲੀਅਤ ਕਰ ਲਈ ਹੈ, ਮੁਬਾਰਕਬਾਦ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਜਿਹਨੇ ਅੱਜ ਤੱਕ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਹੈ, ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਬੜੂ ਨੈੱਟ ਐਪ ਜੋ ਹੈ ਉਹ ਡਾਊਨਲੋਡ ਕਰਨ ਆਪਣੇ ਮੋਬਾਈਲ 'ਤੇ, ਅਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਵੋਕ ਟੂ ਸੇਵ ਨੂੰ ਕਲਿੱਕ ਕਰਕੇ ਅਤੇ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਰਜਿਸਟਰ ਹੋ ਕੇ ਤੁਸੀਂ ਪੈਦਲ ਚੱਲਣਾ ਵੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਅਤੇ ਜੋ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੰਟਰੀਬਿਊਸ਼ਨ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ, ਉਹ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਟਵਾਲ ਜੀ, ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਦਸਵੰਧ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ, ਦਸਵੰਧ ਦਾ ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ ਕਿ ਇੱਕ 10ਵਾਂ ਹਿੱਸਾ, ਚਲੋ ਜਿੰਨਾ ਵੀ ਕੋਈ ਕੱਢ ਸਕੇ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ, ਉਹ ਕਰਨਾ। ਕੱਢਣਾ ਕਾਹਦੇ ਲਈ? ਕਿ ਕਿਸੇ ਲੋੜਵੰਦ ਦੀ ਸਹਾਇਤਾ ਦੇ ਲਈ, ਜਿੱਥੇ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਲੋੜਵੰਦ ਲੱਗਦਾ ਹੈ ਉੱਥੇ ਉਹਦੀ ਸਹਾਇਤਾ ਕਰਨੀ ਹੈ। ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਚੀਜ਼ ਦਿਮਾਗ 'ਚੋਂ ਕੱਢ ਕੇ ਕਿ ਕਹਿ ਲਓ ਵੀ ਧਰਮ ਜਾਂ ਕਮਿਊਨਿਟੀਆਂ ਕੱਢ ਕੇ, ਕਿਉਂਕਿ ਇਨਸਾਨ ਦਾ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਬੇਸਿਕ ਅਤੇ ਇੱਕੋ ਇੱਕ ਲੈਸਨ ਇੱਕ ਐਸਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜਿਹਨੂੰ ਜਦੋਂ ਵੀ ਇਨਸਾਨ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਭਟਕ ਜੇ, ਦਿਮਾਗ ਭਟਕ ਜੇ, ਸੋਚ ਭਟਕ ਜੇ, ਹੈ ਨਾ ਜੀ, ਤਾਂ ਉਹ ਉਸ ਬੇਸਿਕ ਲੈਸਨ ਨੂੰ ਫਿਰ
पढ़ ले। मैनू लगता कि वह बेसिक लैसन जो इको एक है पूरी जिंदगी लिए काफ़ी है, वह लैसन का नाम है आपसी मुहब्बत। बिल्कुल, आपसी आपसी प्यार, चाहे वह कोई भी नॉन कम्युनिटी होवे उन्हों भी हिक नाल लाना, रिस्पैक्ट करनी दूसरे धर्मां दी, दूसरे कम्युनिटीज दी, है ना जी। सो अच्छा तुसी गल कर रहे सीगे कि एजुकेशन दी, है ना जी। मैं पिछले हफ्ते एक ना इंटरव्यू सुन रहा सीगा, उन्हां विच एक बुद्धिजीवी गल कर रहे सी कि साडे घरां दे विच चाहे पंजाब दी गल ला लईए, चाहे इंडिया दी गल ला लईए, किते भी ला लईए, मतलब एजुकेशन उदों आएगी, जनरेशन एजुकेट उदों होणगियां जदों साडे घर दे विच एटलीस्ट हरेक घर च एक लाइब्रेरी का रूम होएगा। पर मैं एक चीज़ नोट कर रहा सी, यूके च भी कीती है, इंडिया च भी कीती है, कि साढ़े उत्थे ट्रेंड इत्थे भी ते उत्थे ट्रेंड इस चीज़ आया कि बीयर बार की दी ज़्यादा शानदार बनी हुई है। सो मैनू जी एक किस्सा याद आ रहा अपनी जिंदगी का, एक बार 2008-09 की गल है जी। मेरे प्रोफेसर से बड़े रिस्पैक्टेड सरदार प्रोफेसर से, बड़े ब्रिलियंट माइंड से, क्योंकि मैं उन्होंने तो बड़ा इंप्रैस से कि बड़ा शार्प ते एक इंटैलीजेंट माइंड से जी। उन्होंने मैनू मोहाली अपने घर के इनवाइट किया, तो मैं उत्थे चले गया जी। उन्होंने मैनू घर दिखाया, सारा नवा बिल्ड किया, बड़ा आलीशान घर उन्होंने बनाया। सो फिर उस तो बाद जी मैं जो थले लै गए, सब तो एंड च मैंने दिखाया कि आ मैं इतने बीयर बार बनाई है शानदार, है ना जी। सो मेरे अंदर बड़े क्वेश्चन पैदा हुए, है ना, कि यह जिहड़े प्रोफेसर साहब है सारी उम्र एक खुद प्रोफेसर रहे है, है ना जी, खुद राह दसेरे रहे है, खुद एक चानण मुनारा रहे है जनरेशन के लिए, 30-35 साल इन्होंने पढ़ाया। इन्हों के घर के एक आलीशान बड़ी सोहनी तो एक कह लो कंप्लीट लाइब्रेरी होनी चाहिए सी, प्रोफेशन भी हो रहा, पर उत्थे एक बीयर बार सी। सो वह हौली हौली मैं अगे जाते जाते ये ट्रेंड देखिया, यूके जाके भी मैं ये ट्रेंड देखिया कि लोग मैनू दिखाते कि आ असी बड़ी टॉर ना दिखाते कि आ असी बीयर बार बनाई है। सो एजुकेशन की तुसी गल कर रहे हो जी, बड़ा एक भी एक इंपोर्टेंट एक मुद्दा हैगा कि साढ़े घर एक लहर चलनी चाहिए है सारी ही कम्यूनिटी की, सारी दुनिया के कि हर घर एक लाइब्रेरी हो, ताकि बच्चों वो देख के बच्चे अक्सर मोटीवेट तो होणगे ना, एक पोस्टर घर के लग्या होंदा ना जी, छोटे न्याणे पोस्टर भी बार बार देखते हैं, चाहे वह रैम्बो का लग्या हो, चाहे वह आर्नोल्ड का बॉडी बिल्डर का लग्या हो, असर करता है बंदे की साइकी दे विच, वो चीज़ इनकलकेट होंदी आ। सो वो जे चंगीयां लाइब्रेरियां साडे घर होण तां सारी दुनिया एक बड़ा वधिया स्वर्ग बन सकदा जी। पर यह बीयर बार नूं रिप्लेस करके बने जिहड़ी लाइब्रेरी की जिहड़ी जगह आ उह बीयर बारां ने रोकी हुई है, है ना जी। ये एक ट्रेंड साढ़े कह लो भी भेड़ चाल, वैसे ज़्यादातर तो नैगेटिव होंगी है, पर चलो जो भेड़ भेड़ चाल नूं असी पॉजिटिवली लै लीए, इधर नूं भेड़ चाल हो जाए तो बड़ा वधिया होएगा जी कम्यूनिटी लई, पूरे वर्ल्ड के लिए। हाँ जी बबल साहब, तुहाडी गल बिल्कुल ठीक है। जिहड़ा मैसेज तुसीं गल कर रहे हो, वट्सएप ते मैसेज एक आया सी, वह गल कर रहे थे कि पंजाब एक नंबर तो विद्या दे विच, पंजाब एक नंबर तो 12वें-13वें नंबर ते क्यों चला गया, ते केरला एक स्टेट है अपनी साउथ इंडिया दी स्टेट, उहदे विच कि मैक्सिमम एजुकेशन है नंबर वन ते, वह किस तरह पहुंच गए जी, लिटरेसी रेट काफी हाई है, ते उन्हीं उस चीज का दस रहे थे कि उन्होंने घर किसी ने इनवाइट किया चले गए, तो उन्होंने क्वेश्चन पूछा सीगा, ते फिर क्वेश्चन का दसन लगे, अपने अपने रूम च लै गए अपनी लाइब्रेरी, डैडी दे रूम च लै गए उत्थे अलग लाइब्रेरी, माता जी दे रूम च लै गए उत्थे अलग लाइब्रेरी। तो ये बिल्कुल सही है, तो जे असी पंजाब दी सिक्खी जे थोड़ी बहुत बची भी हुई है ना, तो जिहड़ी कैलेंडर दे उत्ते फोटोआं बना दित्तियां साहबजादियां दी शहीदी दियां फोटोआं, अपने खोपड़ियां उतराइयां, बाबा दीप सिंह खंडा लैके सिर हथ ते कली ते धर के लड़ रहे ने, देखो ये चीज़ों का बहुत तकड़ा असर होंदा, तुहाडे बचपन तो ही सोच उधर नूं चली जांदी है कि साडा तां एक बड़ा शहादतां वाला साडा विरसा है जी, वो फिर वो तुहाडी जिहड़ी सोच भी वो पातशाहां वाली बादशाहां वाली सोच हो जांदी तुहाडी जी, पर इस वेले बड़ी बड़ा ही दर्दनाक इहो समां है कि पंजाब दे विच हर पास्यों सिक्खी नूं ढाल लग रही है, शब्द गुरु वालों ढा लग रही है, जिथे तक इतने तक नहीं कभी सोचा कि गुरु ग्रंथ साहब जी के अंग पाड़ के सड़कों के रलो बेअदबी की जाऊगी, कभी सोचा कि दूसरा जड़ा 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 इतिहास है हिस्टरी है उन्होंने इस तरह बिगाड़िया जाएगा, जो अपने संगतों को बिल्कुल बच्चों तक पहुँचाया नहीं जाएगा, एजुकेशन चो बाहर कट दिता जाएगा। सो ये तो जे हाले भी असी ये सारा कुछ जानते हुए सिख कौम नहीं जागती, तो ये तो फिर क्योंकि ये समझ लो कि कलयुग का पहरा है, तो अपन असी करमा पिछले कोई इन्ने माड़े कर्म किए हैं जिन्हें सज़ा
ਅਸੀਂ ਰੱਜ ਕੇ ਭੁਗਤਣੀ ਹੈ, ਭੁਗਤ ਰਹੇ ਹਾਂ। ਸੋ ਜੀ ਸਾਡਾ ਤਾਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਫਿਰ ਇਹੀ ਹਰ ਵਾਰ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹੋ ਹੀ ਸੱਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਅਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਸੀ, ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਇਹਦੇ 'ਚ ਕੋਈ ਐਸੀ ਵੱਡੀ ਕਮਿਟਮੈਂਟ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀਗੀ। ਅਸੀਂ ਸੰਗਤਾਂ ਅੱਗੇ ਬੇਨਤੀ ਫਿਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹਾਲੇ ਵੀ ਹਫ਼ਤਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਜੀ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਡਾ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਇਮਾਨ ਸਤਿਕਾਰ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਪਰਮਾਤਮਾ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰੋ। ਇਹ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਇਹੋ ਹੀ ਅਰਦਾਸ ਕਰੋ ਕਿ ਇਹ ਪਰਮਾਤਮਾ ਸਾਨੂੰ ਨਾਮ ਕਿਰਤ ਅਤੇ ਦਸਵੰਧ ਦੀ ਦਾਤ ਬਖਸ਼ ਜੀ। ਬਿਲਕੁਲ, ਇਸ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਭਾਵੇਂ 2 ਕਿਲੋਮੀਟਰ ਹੀ ਚੱਲੋ ਇਹਦੇ ਵਿੱਚ, ਜੇ ਨਹੀਂ ਵੀ ਰਜਿਸਟਰ ਕਰਾਉਣਾ ਨਾ ਕਰਾਓ ਜੀ, 2 ਕਿਲੋਮੀਟਰ ਹੀ ਚੱਲੋ, ਕਿਲੋਮੀਟਰ ਹੀ ਚੱਲੋ, ਹਾਲੇ ਵੀ ਹਫ਼ਤਾ ਰਹਿੰਦਾ। ਹਰ ਇੱਕ ਕਦਮ ਨਾਲ ਵਾਹਿਗੁਰੂ ਕਰਕੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਅਰਦਾਸ ਕਰੋ ਕਿ ਹੇ ਸਤਿਗੁਰ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਾਨੂੰ ਨਾਮ ਕਿਰਤ ਅਤੇ ਦਸਵੰਧ ਦੀ ਦਾਤ ਬਖਸ਼ਿਓ ਜੀ। ਬਾਕੀ ਕੁਛ ਰਹਿ ਹੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ। ਤੁਸੀਂ ਸਿਰਫ ਇਹੋ ਹੈ ਕਿ ਸ਼ਬਦ ਗੁਰੂ ਦਾ ਮਤਲਬ ਹੀ ਇਹੋ ਹੈ ਕਿ ਜੇ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦਾ ਆਪਣੀ ਲਾਈਫ 'ਚ, ਮੈਂ ਤਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕਿ 90% ਕੌਮ ਐਸੀ ਹੈ ਜਿਹਨੇ 90% ਇੱਕ ਵਾਰ ਵੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦਾ ਸਹਿਜ ਪਾਠ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਇਹ ਤੋਂ ਵੱਡਾ ਦੁਖਾਂਤ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਹਰ ਇੱਕ ਇੱਕ ਵਾਰ ਘੱਟੋ ਘੱਟ ਸਾਲ 'ਚ ਇੱਕ ਵਾਰ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦਾ ਸਹਿਜ ਪਾਠ ਕਰੋ। ਬਾਕੀ ਗੁਰੂ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਹੋ ਕਿ ਠੀਕ ਹੈ ਤੁਸੀਂ 15-15 ਅਖੰਡ ਪਾਠ ਜਿਹੜੇ ਕਰਦੇ ਕਰੋ, ਮੁਬਾਰਕ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ, ਪਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ 2-4 ਬੁੰਗੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਬਣਾ ਦਿਓ ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਆ ਕੇ ਘੰਟਾ ਆਪ ਪਾਠ ਕਰ ਸਕੀਏ ਜੀ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਜੀ। ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਹੀਏ ਕਿ ਹਾਂ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਘੰਟਾ ਗੁਰੂ ਘਰ ਜਾ ਕੇ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪਾਠ ਕਰਕੇ ਆਓ, ਸਹਿਜ ਪਾਠ ਕਰਕੇ ਆਓ। ਜੇ ਬਚਣਾ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਬਚਣਾ ਇਸ ਜੋ ਹੈ ਮਹਾਂਮਾਰੀ ਤੇ ਜੋ ਪਾਪ ਜੋ ਅਤਿਆਚਾਰ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਡੇ ਸਿੱਖ ਕੌਮ ਦੇ ਉੱਤੇ, ਫਿਰ ਵੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਕਿ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਆ ਕੇ ਬਚੇ ਹੋਏ ਹਾਂ ਜੀ। ਹਾਲੇ ਵੀ ਜੇ ਅਸੀਂ ਦਸਵੰਧ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸਾਡੀ ਜੜ੍ਹਾਂ ਨੇ ਜਿੱਥੇ, ਜੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਹਰੀਆਂ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣਾ ਦਸਵੰਧ ਨਹੀਂ ਕੱਢ ਸਕਦੇ ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਪਾਪੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੀ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਅਟਵਾਲ ਜੀ, ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਨਾਲ ਜੁੜਨ ਦੀ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜੋ, ਜਿਹੜੇ ਨਹੀਂ ਵੀ ਜੁੜੇ ਆ ਜੀ। ਇੱਕ ਚੀਜ਼ ਇਹ ਵੀ ਹੈ ਜੀ, ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਲਗਾਤਾਰ ਵੱਡੀਆਂ ਵੱਡੀਆਂ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ ਜੁੜਦੀਆਂ ਵੀ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤੇ ਉਹ ਆਪਣੇ ਸੁਨੇਹੇ ਵੀ ਦਿੰਦੀਆਂ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਵਧੀਆ ਲੱਗਿਆ। ਉਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਸ਼ਖਸੀਅਤ ਹੈ ਜੀ, ਦਿੱਲੀ ਦੀ ਜਾਣੀ ਮਾਣੀ ਇੱਕ ਸ਼ਖਸੀਅਤ ਹੈ ਕਿ ਜਗਦੀਪ ਸਿੰਘ ਸੂਰੀ ਜੀ, ਜੋ ਕਿ ਫਾਊਂਡਰ ਹਨ ਟਰਬੀਨੇਟਰ ਦਾ ਪੈਡਲਰਸ ਦੇ, ਜੋ ਕਿ ਜਿਹਨਾਂ ਦਾ ਕਿ ਸਾਈਕਲਿੰਗ ਦਾ ਗਰੁੱਪ ਹੈਗਾ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਇੱਕ ਸੁਨੇਹਾ ਦਿੱਤਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਇਹ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਵਧੀਆ ਲੱਗਿਆ, ਸਾਡੇ ਤੱਕ ਸੁਨੇਹਾ ਪਹੁੰਚਾਇਆ। ਅਸੀਂ ਚਾਹਾਂਗੇ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਉਹ ਸੁਨੇਹਾ ਸਾਂਝਾ ਕਰੀਏ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਨਾਲ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਧੰਨ ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਸਾਹਿਬ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਆਪਣੀਆਂ 4 ਉਦਾਸੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਗਭਗ 1000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੀ ਯਾਤਰਾ ਕਰਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਮਨੁੱਖਤਾ ਨੂੰ ਇੱਕ ਮਾਨਵਤਾ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਦਿੱਤਾ, ਵੱਖ ਵੱਖ ਥਾਵਾਂ 'ਤੇ ਜਾ ਕੇ ਪ੍ਰੇਮ ਪਿਆਰ ਮੁਹੱਬਤ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਦਿੱਤਾ, ਇੱਕ ਰੱਬ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ, ਹਿਊਮਨ ਰੇਸ ਐਜ਼ ਵਨ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਦਿੱਤਾ। ਅਤੇ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਕਿ ਵਾਕ ਟੂ ਸੇਵ ਦਾ ਜਿਹੜਾ ਉਪਰਾਲਾ ਕਲਗੀਧਰ ਟਰੱਸਟ ਨੇ ਕੀਤਾ ਹੈ, ਬਰੂ ਸਾਹਿਬ ਨੇ, ਇੱਕ ਬਹੁਤ ਹੀ ਸ਼ਲਾਘਾਯੋਗ ਉਪਰਾਲਾ ਹੈ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਮਿਲ ਕੇ ਤਕਰੀਬਨ 28,000 ਕਿਲੋਮੀਟਰ 28 ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਤੈਅ ਕਰਨਾ ਹੈ। ਅਤੇ ਇਹ ਇੱਕ ਬਹੁਤ ਹੀ ਅੱਛਾ ਉਪਰਾਲਾ ਹੈ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੀ ਸਿਹਤ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਅਤੇ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਦਸਤਾਰ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਵੀ ਨਾਲ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਦੇ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਅਤੇ ਇਹ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਹ ਸੁਨੇਹਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇੱਕ ਵਾਕ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਟਰੀਬਿਊਟਰੀ ਅਸੀਂ ਕਰਨਾ ਹੈਗਾ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਵਾਕ ਹੈਗੀ ਹੈ 1 ਅਗਸਤ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 28 ਅਗਸਤ ਤੱਕ 28 ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਪਲੀਟ ਕਰਨੀ ਹੈ। ਅਤੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇੱਕ ਖੁੱਲ੍ਹਾ ਸੱਦਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ ਬਰੂ ਸਾਹਿਬ ਟਰੱਸਟ ਵੱਲੋਂ ਕਿ ਉਹ ਜੀ ਆਇਆਂ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਆਖਦੇ ਨੇ ਅਤੇ ਇਸ ਮੁਹਿੰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਸ਼ਮੂਲੀਅਤ ਕਰਨੀ ਹੈ ਅਤੇ ਆਪਣਾ ਇੱਕ ਕੰਟਰੀਬਿਊਟਰੀ ਹਿੱਸਾ ਪਾਉਣਾ। ਅਤੇ ਅਸੀਂ ਟਰਬੋਰੇਟਰਸ ਦਾ ਪੈਲਟਸ ਵੱਲੋਂ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਇੱਕ ਸਾਈਕਲਿੰਗ ਗਰੁੱਪ ਹੈਗਾ, ਅਸੀਂ ਵੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਆਪਣਾ ਹਿੱਸਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਉਣਾ ਚਾਹ ਰਹੇ ਹਾਂ। ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕਿਰਪਾ, ਬਹੁਤ ਸਦਕਾ ਪ੍ਰੇਮ ਪਿਆਰ, ਅਸੀਂ ਇਸ ਮੁਹਿੰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਆਪਣਾ ਇੱਕ ਹਿੱਸਾ ਪਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਹੋਰਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੇਰਿਤ ਕਰ ਸਕੀਏ ਔਰ ਸਿਹਤ ਸਰੂਪ ਦੀ ਸੰਭਾਲ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਇਸ ਪੂਰੇ ਜਗਤ ਨੂੰ ਦੇਈਏ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਨੇ 4 ਉਦਾਸੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਅਤੇ ਵੱਖ ਵੱਖ ਥਾਵਾਂ 'ਤੇ ਗਏ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਇੱਕ ਇਨਡਾਇਰੈਕਟ ਸੁਨੇਹਾ ਸੀਗਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਾਕ ਕਰਕੇ ਇੰਨੇ 1000 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਫ਼ਰ ਤੈਅ ਕੀਤਾ ਹੈਗਾ। ਅਤੇ ਇੱਕ ਫਿਟਨੈਸ ਦਾ ਸੁਨੇਹਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਇਨਡਾਇਰੈਕਟ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਸਮਾਜ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਉਹ ਇੱਕ ਅਡੋਪਟ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਔਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਅੱਜ ਕੋਵਿਡ-19 ਦੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ, ਮਨੁੱਖਤਾ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਮਾਨਸਿਕ ਔਰ ਸਰੀਰਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ, ਅਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਇਸ ਵਾਕ ਦੇ ਰਾਹੀਂ ਔਰ ਫਿਟਨੈਸ ਦੇ ਹੋਰ ਉਪਰਾਲੇ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਸਮਾਧਾਨ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਟਰਬੋਰੇਟਰਸ ਦਾ ਪੈਲਟਸ ਵੱਲੋਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਰੇ ਬੀਬੀਆਂ, ਮਾਈਆਂ, ਭਾਈਆਂ ਸਾਰਿਆਂ ਇਸ
उपराले दे विच अपना एक हिस्सा पाओ। टर्बनेटर्स दा पैलेट साइकिलिंग ग्रुप वालों असी सारयां नूं एक खुला सदा देने आ ताकि वह भी इस मुहिम का एक शमूलियत करन और एक हिस्सा बनन। जिवें असी वीकेंड दे उपर असी साइकिलिंग करदे आ ते असी नाल दे नाल असी वॉक भी करांगे और सारी टीम साडी एक इस मुहिम दे विच अपना एक हिस्सा और योगदान पाएगी। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतह। श्री गुरु नानक देव जी ने अपने उदासियों में शांति और मनुखी भाईचारे के संदेश को फैलाने तकरीबन 28,000 किलोमीटर की यात्रा की। कलगीधर ट्रस्ट बड़ू साहब एक विश्वव्यापी चुनौती लेके आया है वॉक टू सेव, जिस में सारे ने एकजुट होकर 1 अगस्त तो 28 अगस्त 2020 तक 28 दिनों 28,000 किलोमीटर पैदल यात्रा करनी है। श्री गुरु नानक देव जी वालों दर्शाए सिद्धांतों फैलाइए सो हिस्सा बन लई हुणे मुफ्त च बड़ू नेट ऐप डाउनलोड करके रजिस्टर करो ते होरां नूं भी जोड़ो। जी एक बार फिर तो स्वागत है सारिया ही संगतां दा संगत टीवी दे स्टूडियो दे विच। अटवाल जी तुसी सुनिया जी किस तरह उन्होंने कहा कि वह भी साइकिलिंग दा ग्रुप चलांदे आ ते नाल गल ये कि उन्होंने भी एप्रीशिएट किया कि इनीशिएटिव वधिया हैगा आ। सो समा साडे कोल ज़्यादा नहीं हैगा जी, सो चंद लफ्ज़ां दे विच तुसी की कहना चाहोगे उन्हां नूं जिन्होंने मैसेज दिता सानू जगदीप सिंह सूरी जी नूं ते बाकी होर शख्सियतां नूं, या एंड दे विच की सुनेहा तुहाडा संगतां नूं? स्नेह बहुत चंगे चंगे स्नेह आए ने बाबा जी का स्नेह आया है। हुण जिहड़ा साइकलिस्ट ग्रुप सी इन्हां दा इन्नी बहुत वधिया इन्नी मैसेज दिता, मैसेज दे नाल नाल इन्नी ये भी वैल्यूज़ भी दसियां कि गुरु नानक देव जी का की संदेश सी, असीं उहनूं याद रखिए। तो सारिया ने बड़ा भरवा हुंगारा दिता कि वह इस ग्रुप दे विच इस वॉक टू सेव दे विच पार्टिसिपेट कर रहे हैं ते कर भी रहे ने। तो बाकी डॉक्टर वीर जी का जो स्नेहा है वह भी बड़ा टचिंग है। सो संगत अगे फिर यही अपील है कि आखिरी हफ्ता है, हाले भी चांस है, अज हूँ समझ कुछ बिगड़ो नहीं। गुरु ग्रंथ साहब जी कह रहे कि इट्स नेवर टू लेट। पर असी जे नहीं समझना तो फिर 84 लाख जूना भी बहुत घट ने। सो अगे बेनती है कि तुसी ए जड़ा बहुत ही एक प्यार भरिया इनीशिएटिव है कि एक ऐसी संस्था नाल जुड़ रहे हो जिहदा मकसद ही है कि असी जिहड़ा शब्द गुरु का प्रचार है पूरी दुनिया के विच, गुरु ग्रंथ साहब की जो सेध है पूरी दुनिया के विच असी पहुँचानी है ताकि कोई गरीबी नाम की चीज़ ना रहे। जिस तरह लंगर चल रहे हैं इसी तरह विद्या के लंगर भी चलन। तो जो प्यार सद्भावना का स्नेहा है गुरु ग्रंथ साहब के विच जो कि सब तो बड़ा इंटरफेथ डायलॉग इनू कह सकते हैं, तो जो कि अटल सच्चाई है यही हैगी कि 10 साल बाद कोई ऐसी बुक है जिहदा एडिशन 10 साल बाद बदलना पै जाए, ये किसी एक परसनैलिटी की गल की हो विचारधारा की गल है, ऐसी विचारधारा जो कि अमर रहने वाली विचारधारा जिते सू माण होना चाहिए, सू सिख होने का माण होना चाहिए। श्री बूट पंजाब दे विच अपना वध चढ़ के योगदान पाओ। सो ये आखिरी स्नेहा है जी, संगतां नूं हमेशा यही स्नेहा रहिंदा इस प्रोग्राम दे विच। जी बिल्कुल जी, धन्यवाद जी अटवाल जी। दोस्तों तुसी देखिया अज दे एपीसोड दे विच बड़े डिफरेंट एस्पेक्ट्स से गल्लां होईयां, तुहाडे तक विचार जिहड़े है दित्ते ने अपने सरदार रणबीर सिंह जी अटवाल जी ने। दोस्तों जिन्होंने अजे तक पार्टिसिपेट नहीं किया इस चैरिटी ईवेंट दे विच ओ रजिस्टर कर सकते हैं बड़ू नैट ऐप डाउनलोड करके, जिस तरह असीं पहलां भी इस एपीसोड दे विच दस्सिया हैगा आ। सो जेकर तुसी किसी बच्चे की एजुकेशन नूं स्पोंसर करना चाहते हो, तुसी कलगीधर ट्रस्ट बड़ू साहब नूं COVID-19 दे करके सपोर्ट करना चाहते हो, या किसी भी होर तरीके नाल सपोर्ट करना चाहते हो, या कोई फीडबैक देना चाहते हो, साढ़े टीवी स्क्रीन पर आ रहे कॉन्टैक्ट नंबर से वैबसाइट के नाल तुसी साडे नाल संपर्क कर सकते हो। दोस्तों दुनिया के विच पैसा बहुत वध रहा, अचीवमेंट्स बहुत वध रही, एक चीज़ जो है डे बाई डे शायद घटती जा रही है मैनूं महसूस हो रहा, वह है जी कि मुहब्बत। जेकर असी सारे ही इंसान दूजे इंसानां नाल कम से कम मुहब्बत कह लो भी करनी शुरू कर दिए, अंदर उहदी भावना रखनी शुरू कर दिए, साडी सारयां दी जिंदगी ते दुनिया ऑटोमैटिकली एक स्वर्ग बन जाएगी। दोस्तों अज दे एपीसोड दे विच बस इन्ना ही, अगले एपीसोड च फिर मुलाकात होएगी, उदों तक दिओ इजाजत, सत श्री अकाल, वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।